ए महारानी। हाँ। कोडाणा आई थी और काम भी इसा ना दिखता जो तन्ने निपटा दिया हो। निशा, मन्ने ना गोस्से लगाए थे, गिल्ले होण लाग थे, राम आण हो रहा सै। फेर गोस्से लगाए थे तो कै घंटे लगा दिए उसमें? एक यो ही काम था के? ना ना निशा, गावड़ी भीतर बांधी सै, ये भीज जांदी ने तो ये भी बीमार हो जांदी, और ये थाण भी रह रही बाहर ना। हाँ, जब मैं कहूँ हूँ 2 घंटे हो लिए तन्ने पूरे 2, इब तो इतर ते ये दो ही काम निमटे हैं के? अर तू मन्ने नू बता, किसके गेला नैन मटक्का करे हड़े, जो इतनी तड़ा टाइम लगान लाग रही है? घर ने काम कोनी, घेर बड़ा भावै तन्ने, लेगी तासला ठा कै ना आ जाएगी अड़े। निशा, किसी बात करण लाग रही सै? जिसी तू सुणन लाग रही है, उसी बात करूँ हूँ। सारे जाणू तेरे लक्षण किसे हैं। निशा, तू या बात भूलण लाग रही सै, मैं तेरी बड़ी भाभी सूं। हाँ, तू या बात तो मैं भूल रही हूँ अक तू मेरी बड्डी भाभी है, अर या बात मैं उस दिन भूल गई थी जिस दिन तू मेरे भाई ना खा गई थी, समझ गई? मेरी ना लागती तू कुछ भी, इस घर में पड़ी है ना तो बोझ है। वो तो तन्ने लिकड़ना सै कोनी, पर इस घर का तन्ने कति ऊट मटीला ठा दिया। क्यों गांव में बेइज्जती करवान लाग रही है? देख ले, धणी कोनी तेरे सिर पे, रांड हो रही है तू। अरे एक ऊपर तै वा टींगरी जाम के गेर राखी है, नू भी कोनी अक ले म्हारी बंस बेल चला राखी हो तो तेरी इज्जत करां। फिर निशा नू तो बता दे, मैं मेरी छोरी ने लेके कड़े जाऊं? कड़े जागी? धरती खत्म होगी, कड़े चली जा। और जब फिर भी तन्ने किते जगह ना मिले ना इतने ढूंढे पाछे भी, तो एक काम कर, चुल्लू में पानी ले, डूब और अपनी छोरी ने डुबा दे, ठीक सै? टंटा ही खत्म हो जाएगा। निशा, अगर मन्ने जन्म दिया ना, तो मैं पालूंगी भी उसने। हाँ, पालन तो लाग रही है, पर वो हमारी छाती पर छड़ा गेर रखा है। अब क्यों भुगतेंगे आप? निशा, तो घर ने चली जा, मैं काम क्यों चली जा घर ने? तू बताओगी मन्ने? घर ने चली जा। इब तै पहले क्यों ना करे यो काम है? काम करण वाली दिखे ही भी आ। बस टपका दिया आंसू, नौटंकी चालू हो जाएगी जब इसकी। खा खा के सूर सी होंदी जावे, नू नहीं एक आधा काम टड़का लूं टाइम पे। दे ही ना मोड़ ले रे। डंडा और नहरा घाल्या ही झाड़ू में। आड़े हूँ मैं, देखूं कोड बरती लागी रहेगी। नैना बेटी। हाँ चाचा। गिलास किधर है? पानी पीना था। सही कोनी इसमें तो। यो ले लो फिर। इतना बड़ा? चाचा, गिलास तो गिलास होवे, पानी इसमें पीना, पानी छोटे गिलास में पीना। चल छोड़ इस बात ने, मैं बैठ जाऊं 2 मिनट। लो पाटड़ी बैठ जाओ। कोई ना। क्या ही सब्जी बना ली? सब्जी तो आलू की बनाई हूँ। मैं तो नहीं कहूँ बेटी। भूख लाग रही के चाचा? भूख तो लाग रही है, फिर कोई ना, रोटी आराम तै बना ली, कोई तावळ ना है। और देख, घर के कामां कानी इतना ध्यान ना दे, एक काम कर, पढ़ाई कानी ध्यान दे ले। चाचा, पढ़ाई कानी तो बाद में ध्यान दूंगी, पहले तो आपकी चपला ने देख ली। क्यों, क्यों हो गया बेटी? चपला के लाग रहा है? ना चाचा, चपला पे किमे ना लाग रहा। एक काम करूं, आपने परात ठा के दे दूं और चप्पल इसमें टेको। पागल सै के? इसमें आप चून ओसड़ांगे, रोटी बनावांगे, उसमें चप्पल किस तरह धरांगे? फिर तो चाचा मैं आड़े रोटी बनाऊं, सब्जी बनाऊं, तो आपकी आच्छी बात चप्पल पहर के आ जाओ। ओहो। और सोने की चांदी की चप्पल बनवा रखी तो बता दो, तिजोरी में धर लूंगी, परात में धर के ना। बेटी, इतना तकड़ा ब्योंत तो सै कोनी, रबड़ वाली पहर लिया, वही बहुत सै। अर समझ गया तू क्या कहना चाहो है, बेरो में चप्पल लेके नहीं आना चाहिए। मैं काढ के आऊँ एक बार। ले। ले बेटी, इब राजी सै? राजी तो हूँ चाचा। चलो, ठीक सै। इब थोड़ी देर पहले आए थे आप, ये पानी खंडा गए। बेरा नी चाचा, कि दिमाग जा रहा है, जमा बालका जिसा बर्ताव करो हो। वो फोन चार्ज लगा था मैं, किसी का आ गया लग, अरे बंद भी हो गया। चलो पच्छे बात कर लूंगा। पाछे, पाछे। हाँ, हाँ, बाद में। ए बेटी, कितना ज्ञान देगी मन्ने? तन्ने बेरा है, ऐसा डांगरा बरगा दिमाग सै मेरा तो। भूल जाया करूं बातां। चाचा, डांगरा में थोड़ा कम रहा कर, थोड़ी बहुत बुद्धि ना होगी उनकी तेरे में। अच्छा, ये अपने घर के माणस सारे डांगर सैं, इसका मतलब है तू फिर बकरी बकरी तू पाओगी फिर तो। अच्छा, इसका मतलब मैं बकरी? बड़ा शाणा चाचा तू तो। कोई ना। मैं तो घेर की बात करूँ थी। अच्छा, नहीं होता, पढ़ाई किसी की चल रही है? ये पढ़ कितने परसेंट नंबर आ जाएंगे? आ जाएंगे पास होने जोगे। 80 परसेंट तो घाट नहीं आने चाहिए। चाचा, 10वीं में मेरे 85 परसेंट आए थे, समझ गए? अरे इब कम आवेंगे फिर? ना, इब की बार 95 आ जाएंगे, कोई बात तो फिर तो ठीक सै। और देख, इब तो स्याणी भी होगी है, तेरा देख ब्याह भी करना है। और देखिए, मेरे बेटे के ब्याह में पूरा खर्चा लगावांगे, कति धूमधाम तै करांगे, पूरा गांव में रुक्का पाटेगा। के चाचा, के चाचा, के होता इसमें? कोई दिन में, कोई दिन। थाली नै बैठा दो, और तो कोई काम कोनी। तू आड़ै कूण में के करै माँ? ये तोरी की बेल सै, फूल आणा शुरू हो गया। तन्नै बेरा घर का साग तो बढ़िया हो सै। आजा, इतना बढ़िया भी कोनी होंदा। के बात, तू क्यां तै इसी छो मोरी सै? 3 घंटे हो लिए उसनै घेर में जाई नै, इब जाके देख के आई हूँ ना, तो सिर्फ दो ए काम निमटाए हैं महारानी नै। ए बेटी, डांगरां का घणा ए काम हो ज्या सै, वो गां भी बांधी होंगी, गोबर भी गेरया होगा, ठाण भी बाहरे होंगे। ते ये काम कर दिए होते तो मैं क्यां ना बोलूं थी। अर तन्नै के कदे डांगरां का काम ना करया है? इतना इतना टाइम लाग्या करै के? ए लाडो, काम सारा करया सै मन्नै, अर ईब के भूल गई सूं, मैं तो ईब भी सारा काम कर ल्यूं। फेर न्यू हो जा सै, तू रही, अर बहू रही, पोती रही, मन्नै जरूरत के सै इतना काम करण की? तो तेरे पै काम कौन करवावै है? ध्यान दे लिया कर, घर में के चाल रहा है अर के ना। वा इतनी इतनी देर घेर में बैठी रहवै, के लिकड़ रहा उड़ै, एक बार भी ना पूछती तू। तो थोड़ा बहुत काम तू करवाया कर बेटी, गेल लाग की नै। बस घुमा फिरा कै नै तू करवाया कर बेटी, तू करवाया कर बेटी। नू तो पूछणी भसड़ में गई, अक इतना टाइम कड़ै लगा दिया, क्यां में लाग रही थी? तू करवाया कर एक आधा काम। वाह माँ, तेरा भी कहणा ए कोनी। ए कोई ना, बूझ लूंगी मैं उसतै। तू न्यू ए चाहवै सै ना, हाँ, कुछ तो नू बूझूंगा, तावली तावली काम निपटा के फेर घर का काम कर ले। देख ए बेटी, पीहर में रहणा। बताऊं, मेरी बात सुन, पीहर नै तो छोड़ दे, मैं तो जड़ै हूँ उड़ै हूँ, तन्नै नू देखणी चाहिए, अक अगली का धणी मर रहा है, गाल में अगर वा इतनी इतनी देर बतलावैगी अर घेर में अकेली अकेली बैठी रहवैगी, के बात उठेंगी, तन्नै कोनी बेरा, दे देगी जवाब। ए ठीक सै, तू तो मेरे तै भी स्याणी हो रही सै। फेर मन्नै नू बता, बटेऊ का फोन फान आया सै के? किमे फोन ना आ रहा उसका। के बात है? फोन आवै तो सीधा नुए कहवै है, के नाम सै, मन्नै कोनी रहणा तेरी गेला। मन्नै ना रहणा तो इबकी बार तो मन्नै भी कह दी, तो मखा अपने तलाक के कागज तैयार करवा ले। ए बेटी, तलाक ना ले लिए। क्यों? आड़ै फेर सारी उम्र बैठी रहेगी। आए मैं तेरे पे बोझ बन रही हूँ के मैं? आच्छी कोन लागती तन्नै? तू भी नू चाहवै कुछ नरक में चली जा मैं उल्टी। ए बेटी, समझाया तै काम चाल जाया करै सै, अर नरक ना होया करै सासरे। वाए बात सै, राजी राजी बोल की बटेऊ तै बात कर की बेटी, अर कोशिश कर। तन्नै दाऊं सुथरे ढाळा बेरा है माँ, मेरी सासू कितनी चंडाल है, अर तू फेर भी उससे की मेर लेण लाग रही है। ए बेटी, सासू चंडाल पड़ी रहेगी, बटेऊ तो ठीक सै ना, अर छोटी मोटी बात तै बेटी घरां नहीं बैठा करै। ठीक सै, मन्नै तो इसा लागै है, वो मेरा बाबू जिया करता ना, तो यो घर मेरे खातर खुल्या था, ठीक है। अर इब तू है ना नू सोचै है कि या बारणे तै है ना उल्टी चली जाए, इस घर की देहलीज भीतर पां ना धरै। इसी बात कोनी बेटी, घणी ए प्यारी लागै सै। फेर नू कहा करै, रिश्तेदारी बिगाड़नी ना चाहिए, जड़ै तै हो उड़ै सुधारण की कोशिश करनी चाहिए। अर जै आंगली सीधी तै घी ना लिकड़ै तो फेर? चल ले देखांगे, तू ना चिंता करै। रोटी बना दी? हाँ, बना दी। सारा काम मेरे जिम्मे लिख रहा है। वो बहू नै किमे मत ना कहिए, सिर पे बिठा ले उसनै। तोतली सी, किम्मे काम की कोनी, घर का काम करै ना, घेर का करवावै ना, सारा दिन दंगा ली जागी। माँ। हाँ बेटा। क्या हो गया? कुछ ना होया, के बात? ना माँ, कुछ तो बात लागै, उदास सी हो रही है। ए कड़े उदास कोनी, मैं तो घेर का काम करके आई सूं, थक गई। ज्यां मारी उदास लागती होंगी, आज तेरे गेली हांसी बोली कोनी ना मैं, ज्यां मारी। बस माँ, हंसती रहा कर, मन्नै ज्यादा अच्छी लागै है। मैं तो इतना हांसूं सूं, इतना हांसूं सूं, गाल की लुगाई भी दुखी हो जाए ना, ये तो कितनी हांसै सै। हाँ, और माँ, हाँ। माँ तो मेरे तै और भी ज्यादा दुखी सै। दादी तो तन्नै घणी खुश हो जा देख के नै, जब तू हंसती रहवै है। ए बावली, मन्नै बेरा सै, तू घणे बड्डे आली बात ना करया कर, सारी चीजां का ज्ञान सै मन्नै। अर मन्नै तू नू बता, तेरी दादी कड़ै जा रही है? दादी तो उड़ै जा रही है सत्संग में। एक दादी की फ्रेंड I थी, वो जो राम प्यारी नहीं है? हाँ। वो आई थी, बोली भाई मैं बेटी। ए ठीक सै, इस बहाने भगवान का भी नाम लिया जाएगा, दो घड़ी टाइम पास भी हो जाएगा। अच्छा बेटा, मैं तेरे तै एक बात कहूँ थी। एक बात नहीं कहनी है माँ, दो कहनी है। अच्छा, कितनी दादी अम्मा बन रही सै तू मेरी। मेरी बात सुन, कॉलेज में सीधी आइए, सीधी जाइए, क्यां चीज की जरूरत हो ना तो अपणे चाचा नै बता दिए, ठीक सै ना? अर देख, तन्नै पढ़ लिख कर ना अपणे पापा का नाम रोशन करना है। माँ, इस बात की टेंशन ना लेवै, दिन रात किताबां पढ़ी रहूं। इस बात का मन्नै अच्छी तरां बेरा बेटा। अर मेरी बेटी घणी ए समझदार सै, किमे बताण की जरूरत कोन्या, क्योंकि वा खुद एक दादी अम्मा है। अच्छा, नू बता तन्नै के साग बनाया? आलू की सब्जी बनाई आज तो मैं। चाचा भी याए बात पूछै था, और तू भी। छिकलियां में तेरे आलू आते। माँ, मन्नै आलू सारी चीजां में आलू। मन्नै आलू बहुत घणे पसंद है, तो इस वजह से मैं दूसरे दिन आलू ही बना ल्यूं। एक दिन तेरी माँ जिसी आलू बरगी हो जाएगी तू। अच्छा, खड़ी हो जा। लागे मेरी माँ का असर तो हो रहा है, पर मुंह पे हो रहा है सुगरतन, और किते ना हो रहा। अच्छा, एक काम कर दे, नींबू पाणी बना दे, देख थक रही हूँ, मन्ने चक्कर भी आण लाग रहे हैं। माँ टेंशन ना ले, 30 रुपए की लिम्का लाके प्या दूंगी, न्यू तो बस मेरी माँ ने चक्कर नहीं आने चाहिए। ठीक सै, फिर खड़ी होके कर ले काम। अर सुण, आटा बे दिया होने तो ले, रोटी सेक दूंगी। बे राख्या माँ, मेरी माँ ने क्याहें चीज की कमी थोड़ी ना होण दूंगी, कहण तै पहले ही कर दूं सारा काम। ठीक सै, तो फिर रोटी मैं सेक दूंगी। ठीक, मैं नींबू पाणी बना ल्याऊं। बना ल्या। लिम्का तो के करे पी के, ठंड लाग जाएगी। मेरी बेटी कितनी चुलबुली है, भगवान इसने न्यूए खुश राखे सारी उम्र। और जो ये सपने देखण लाग रही है ना, वे सपने पूरे होने चाहिए भगवान इसके। तेरे आगे या ही दुआ करूँ। निशा, कित जा तू? मैं तो जित जाऊं, तू कित जा है? मैं तो तन्ने लेण आया था। क्यों? क्योंकि माँ की तबीयत थोड़ी ज्यादा खराब हो रही है। हाँ, तो फिर मैं के करूं? डॉक्टरां ने दिखा जाके ने। मैं डॉक्टर सूं, जो मेरे ते बताण आया है, माँ की तबीयत खराब हो रही है? निशा, मन्ने डॉक्टरां कै दिखा ली, लेकिन डॉक्टर न्यू कहे इसकी जितनी सेवा हो सके ना उतनी सेवा करो। अर तू उरे बैठी रहेगी अर वा माँ ओड़े दुखी हो जाएगी। तू मेरे सेती चाल। हाँ, तो कर ले फिर सेवा, कौन नाटै तने सेवा करण ने? यार, एक बात बता, मैं ड्यूटी पर जाऊं कि माँ की सेवा करूं? तू याड़ै आ जा पहला, अड़ै गली में जलूस कढवावैगा, तन्ने तो शर्म आवै कोनी। के बात है, के चाहवै तू? शर्म मन्ने बहुत आवै है। रहण दे, इतनी शर्म आंदी ना, उसे दिन जिस दिन झोला ठाया था, उसे दिन न्यू कह देवै अक निशा मतना जावै। क्यों, इब तेरी माँ ने याद आ गई? बीमारी में तो सबने याद आ जा है, हमारी सेवा कौन करेगा? एक बात बताओगी, मन्ने जांदे आणी भीतर ती के बोल्या था? के बोल्या था? मखा यार, तेरी गलती है, फिर भी मैं मेरी गलती मानूं हूँ, लेकिन तू कोनी मानी। हाँ, घुमा फिरा के बात आड़े तो आवे है, सारी गलती मेरी हो है। क्यों, मैं इंसान ही गलत हूँ? थम तो पूरा कुणबा मेरे पाछे लाग रहे हो कि या गलत आ रही हमारे घर में। तो देख, मेरी बात सुन ले, मैं ना जाऊं, और उस दिन फोन पर धमकी देवै था ना, अक तलाक लेणा है, तो तलाक के कागज तू तैयार करवा ले। बेरा है यार, देख, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, होगी मेरे पर गलती। मेरे पायां में भी पड़ जाएगा, मैं जब भी ना कहूँ तलाक लेणा ना इतने, तो मन्ने भी तलाक के लेणा है, मैं भी ना नाटूं। यार, समझ्या कर। समझ देख, वो मेरी माँ है, और मेरी माँ मर गई है, तो मेरा कौन है इस दुनिया में? हाँ, तो अमृत कोनी भिखारी, मरणा तो सै, तेरी माँ है, मेरा तो घर परिवार ए कोनी। देख, मेरे ते गुस्सा ना ठुआवे। ठा ले गुस्सा, के कर लेगा? ठा ले गुस्सा। यार, मेरे में कमी के है, नू तो बता दे, मन्ने कौन सी कमी छोड़ दी? या तेरे तै प्यार कम करया, या तेरे कोई भी कहया पूरा कोनी करया? तो तेरी माँ ने के चाहिए, नू बता दे ना मेरे ते, उसने पूछ ले ना। वा 24 घंटे नू राखे, अक बहू काम कोनी करे, बहू नू कोनी करे, बहू नू कोनी करे, और तू गेल गेल माँ का चमचा। एक बात बता, तेरी भी माँ है और तू है, तन्ने बचपन में कितनी गलती करी होंगी, तेरी माँ ने हर गलती माफ करी है। और मैं असल में ना, किसे ने साची कही है, सासू तो चून की भी बुरी हो है। अरे मैं उसने अच्छा भी काम करके दिखा दूंगी ना, तो भी वा नू कोनी कहे, हाँ बेटी तने ठीक करया। बेटा रे, इसने तो यो काम नू करा, मैं तो नू बोलू थी। यार प्लीज। ये हाथ पा ना अपनी माँ के आगे जाके जोड़ ले, ठीक है? मेरे ते कहने की जरूरत ना है। मैं ना जा तो ना जा, मेरे लेखा मरे तो मरे। बस, आज ना तो काल मरना तो सही। बस तने याए सोच राखी है। हाँ, याए सोच राखी है। लेकिन एक बात कहूँ हूँ, यो समय है और समय घणा बलवान है। एक दिन यो टाइम तेरे में भी आणा है। जब तेरे बालक बड़े हो जाएंगे ना, दी तेरे ती या बात बोलेंगे, मर जा, खप जा, हाँ। तो तिल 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 करके मरेगी तू। बाबा, मैं तो भगवान तै पहला ए नू कह दूंगी, ठा ले मने, यो दिन दिखाइए मतना, चाहे एक्सीडेंट में मार दे, ठीक सै? कौन ठावै? हाँ, थारे जिसे तो भी ना मरण दे मने। उसने बेरा है तू किस टाइप की लुगाई है। किस टाइप की का के मतलब है? यार, जो बार कहना चाहवे है? जो बार बार में गलती करे और फिर भी अपनी गलती ना माने। गलती कर दी? जब माँ की सिखा में चालेगा तो घर नुए उजड़ेगा। बेटी अगर अपनी माँ की सिखा में चाले जब घर उजड़े ना, तो बेटा जितना अपनी माँ की सिखा में चालेगा उतना ही, ठीक है? अगर बहू आई है ना तेरे घर में तो उसकी भी सुन ले। एक तरफा माँ, माँ, मेरी माँ ठीक है, मेरी माँ ठीक है, मेरी माँ ठीक है, तो बसा ले अपनी माँ ते गरीब है। मेरी बात का जवाब दोगी? मैं ना दूं किसी बात का जवाब। जै कोई लुगाई मेरी माँ के सामी बोलेगी ना, तो मैं उसका मारूं भी गा, उसने डांटूं भी गा और उसने दबाऊं भी गा। फिर इसी को है ना किराए पे लिया, ठीक है? जिंगे न आया था ना, उंगे न चल्या जा, म्हारे घर के कान्या जाण की जरूरत ना है। सही है यार। हाँ, सही है। बचपन में तो तू दुख मिलदे गई, ब्याह होया पाछे तू दुख देण लाग रही है। इब वा मेरी माँ दुखी है, यार, यो आदमी करे तो करे के? यो ना इमोशनल ड्रामा मेरे आगे मत ना करे। अरे भाई, तू आड़े क्यों बैठा है? भाई, भूख लाग रही है, पेट में दर्द हो रहा है, रोटी दे दे। अरे तो भूख लाग रही तो एकदम हट्टा कट्टा दिखे, कोई काम धाम कर ले, के बिगड़ रहा है तेरा? हाथी जिसा शरीर ले रहा है तू। अरे ये कट्टा ठाई हांड, इसमें के ले रहा है? ये बोतल बातल। भाई, मेरा तो इन्ने तो गुजारा चल रहा है। क्यों है? पेट में क्यों रहा है? पकड़ रहे इसने। इनकी दिक्कत हो रही भाई, टेम टेम की बात हुआ भाई। तन्ने तो मैं हट्टा कट्टा लागू हूँ, मेरा जी जाणै है जिस तरह मैं बोतल चुका हूँ। जी जाणन ने के हो रहा है भाई, किमे भी काम कर ले यार, किते दुकान पर लाग जा और किते मजदूरी कर ले। ये चौकटा पर निरे मजदूर खड़े रहे, वो भी तो आपके बालकां ने कमा के खुआवे हैं। भाई, तेरा के बताऊं, मैं वजन कोनी ठा सकता। यो कट्टा ठाऊं हूँ, या बहुत बड़ी बात है। दो रोटी देवे तो ल्या दे भाई, नहीं क्यों जड़ा पर नमक छिड़का है। ना, रोटी आली तो किमे बात कोनी, ले रोटी तो ल्या दूंगा मैं। ल्या दे भाई, भगवान तेरा भला करेगा। देख, किसी मजबूरी है, सही कहा है वो भी। हट्टा कट्टा शरीर है, कर तो सकूं हूँ काम, मजदूरी भी कर सकूं हूँ, पर के करूं भाई। ले भाई, रोटी खा ले, पानी भी लाऊं के? हाँ भाई, बस भाई, रोटी दे दे। ये मैं प्लेट में धर के खा ले। ना भाई, कोई बात नहीं। बता, एक काम भी कोनी कर सकती मेरे साथ लाग कै नै। सब दिन देही तोड़े राखै सै। फिर नू कह दे है, भाभी काम कोनी करती। इससे बढ़िया जाके अपना घर क्यां तै कोनी बसा लेती। उड़े भी तो दुखी हो रहे हैं सारे जने। पर ना, के कह सकां सां? कोमल। माँ, आ गई? और आ गई। रोटी घाल दूँ? हाँ बेटा, रोटी तो खावांगे। मैंने कही थी, रोटी निशा बना ले रे। ना माँ, मैं ही बना लूँ रोटी। बेटी, सारा काम लागी रह, कदे पांख सी पाटी जा सै, घेर कान जा सै, कदे घर का करे सै, छोटा मोटा काम बता दिया कर उसने, वहाँ ना गाल में हांडी जा सै। माँ, वो कह्या करें ना, जिसने खड़्या नहीं दिखण, उन्हें पड़्या भी ना दिख्या करे। पर कोई बात ना, मेरा की देही घसै सै, मैं कर लूंगी काम। कही थी बेटी, बटेऊ धोरै फोन कर ले, नकर्मी नाटै सै, बोली मैं तो तलाक लूंगी। बता, तलाक की कोई छोटी बात हो सै, हैं? अक बाजार में मिला सै वो। बेरा ही नहीं माँ, आजकल की छोरियां को हो के रहा सै। मिनट तै पहले तलाक लेने की बात कह देवे, नू कोनी सोचे। बता माँ, उजाड़ तो दुनिया देवे, बसा के भी दिखाओ सुथरी ढाल, नू होवे, गाम राम में रुक्का पाटे, के उनकी छोरी आ रही सै, देख के सुथरी ढाल घर बसाया सै। हाँ बेटी, सारी हाण न्यू कही जा सै, मेरी सासू न्यू करे, मेरी सासू न्यू करे। ए बेटी, वा बीमार सीमार तो नू रह सै, कै दिन की सै, कर ले सेवा, पर मन्ने तो जान राखी ना, बेरा सै कितनी क नागी सै, मैं कुण सी मेर लूं सूं उसकी। के बेरा किसी छोरी सै बेटा, समझ में ना आवे। माँ, देखो, मेरी तो वा मानती कोन्या, आपने बेरा सै मेरे तो सिर पर जावे सै। आप तो माँ हो, धमका कुड़का के नै उसने भेजने की कोशिश कर। देख, उड़े उसकी सासू भी बीमार रहवे सै, वा भी दुखी हो रही सै। अर बटेऊ के काम संभालेगा? माँ ने संभालेगा, बाबू ने संभालेगा या घर संभालेगा? बेटी, बात तो तेरे आली भी सही सै। देख, तू क्यूकर जमी बैठी सै, आड़े तने कह के ओट कोनी तो भी हर एक या नकटी घर परिवार भरया छोड़ के ना अर आड़ै छाती के ऊपर बैठ गई। मन्नै तो उसे दिन न्यू कह सै, तन्नै टूक भारी होगे। मेरा बाप जीवै नै तो मेरा पीहर था, अर माँ का कोई पीहर कोनी होंदा। बेरा ना कितने क बोल्लै सै, फेर भी ले करूंगी कोशिश समझाण की बेटी। माँ, आदमी की तो ओट होया ए करै। आपनै तो बेरा ए सै, आपका बेटा जाणे के बाद में मन्नै क्यां का सहारा रह गया, क्यां ए चीज का नहीं, पर थारे सहारे टाइम तो पास कर ए रही सूं, घर का काम करूँ हूँ अर थारी सेवा करूँ बस। हाँ बेटी, होया करै ना, समझदार बाळक तो अपणा घर छोड़ के राजी कोनी। अर एक देख, आत्मा तो मेरी भी रात दिन बळी जा सै तन्नै देख देख के नै। आज मेरा बेटा होंदा, उसकी बेटी जवान होगी, ब्याहण जोगी होगी, अपणे मनपसंद का सौ जगह देखी अर रिश्ता करै। पर बेटी देख, रिश्ता तै बात याद आई मेरै, तेरा मामा न्यू कहै था, एक छोरा सै अर नौकरी लाग रह्या सै, ले नैना के रिश्ते की बात करूं, तो मन्नै जिक्र कर दिया था, अक कर ले, करणा तो सै ही। हाँ माँ, ब्याह तो करणा ही सै। न्यू तो इसके पापा होते तो रंग चाह तै ब्याह करते, इब तो थमनै ही करणा सै। देख लो, अगर रिश्ता अच्छा लागै, छोरा ढंग का सै, तो कर दो ब्याह। बेटी, तेरी कोई तमन्ना हो तो तू बता दिए, इब तो मेरा बेटा तो और बहू तो तू ही सै। माँ, बस मेरी तो एक ए तमन्ना है कि मेरी बेटी इस तरह परिवार में जावै, जो भरा पूरा कुणबा हो, उनकी सेवा करै, अर मेरी बेटी जो बणना चाहवै ना, उसनै रोकै नहीं। बस उनतै एक बात खुल के कह दियो, म्हारी छोरी पढ़ेगी आगे और हम पढ़ावांगे। हाँ बेटी, न्यू तो सारा कुणबा की सलाह कराएंगे, हैं? अर बढ़िया ए घर बार देखांगे बेटी। हम भी न्यू चाहवां सां, छोरी सुथरी ढाळ रहवेगी, तो आपां भी चैन तै सो ल्यांगे। ना तो बेटी, दिन का चैन, रात की नींद, सबकी उड़ जा सै, जिसकी बेटी दुखी हो सै तो। और जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी। और बता, माँ बाप नै के चाहिए? ठीक है बेटी, ले रोटी चौपड़ दे तू, हैं? अर मैं रोटी खा ए ल्यूंगी। खा ए ले माँ, ले घाल ए दूँ तेरे रोटी मैं। इब कड़ै जागी उठ कै नै, इब तो आई सै बाहर तै, फेर 2 घंटे गायब हो जाएगी। एक तो तेरी सहेली है ना माँ, तन्नै घर में पैर नहीं जाण देती। किसी सहेली बणा राखी तन्नै। ये मन्नै घर की चिंता कोनी है। धक्के कोनी अपणे आप तै तो कहे बिना, सारे काम कह कह के करवाण। ए टिंगरी। हाँ बुआ। कड़ै चाली? दुकान तै ही जा के आऊं थी, किमे सामान लेणा है। के सामान लेणा है? तो अर तू 24 घंटे बाहर की उड़ारी मारे राखै, के बात, के आ रह्या पायां तळै? पहली बात तो बुआ, जद घर नै रहवै जद दिखूंगी, बाहर बाहर रही तो दिखूं कोन्या। मैं न्यू कहूँ, थोड़ी ना इस जुबान नै कम चला ले, समझ गई ना? एक रैपटे में है ना, जी लिकड़ेगा तेरा। तो बुआ, मन्नै किमे गलत ना कही। के सामान लेके आणा है? कोन जाणा बाहर, मैं जाऊंगी, बता के लेणा है। मेरी माँ नै भेजी हूँ, अर मन्नै काम का सामान लेणा किमे। ओहो, तेरी माँ का अर तेरा काम तो किमे न्यारा ही होवै है धरती पै। के ल्याणा है वो बता दे, फूक दे थोबड़े नै, खोल दे इसनै। तो बुआ, किमे ल्याणा, सारी बताणी जरूरी थोड़ी ना है। क्यों? किमे इस धरती तै अलग प्राणी लेके आओगे या कुछ और सामान सै, एलियन पैलियन किमे लिकड़ रह्या उड़ै, उसनै देखण जा लिया वो, और लेणा हमनै सामान। नाम भी होगा उसका किमे। वैसे होगी वो बुत बण कै ना खड़ी। घड़ी ले। भीतर हो ले। क्यों? के करेगी घड़ी का? 2 दिन पाछे ही ना हाथां में चूड़ी पहरणी सै, मंगवा दूंगी घड़ी, चुपचाप ले भीतर हो ले। तो बुआ, पहरणी मन्नै है, चूड़ी पहर लूंगी जद मेरा टाइम आओगा आगे जाकै नै, इब्बे तो घड़ी पहर लूं ना। किमे घणा फैशन नी काटण लागी है? फैशन क्यां का बुआ, बड्यां तै सीख्या करै अपणे। अर जद मेरी ए बुआ ब्याह पाछै दो दो कड़े पहरै, एक उस हाथ में अर एक इस हाथ में, तो मैं घड़ी भी ना पहर सकती इब? जुबान भी लड़ावै है के? हैं? तू और तेरी माँ एक जिसी, जिसी वा आप है ना, इसी तेरे तै शिक्षा दे राखी है। अक बड्डे छोटे तै क्यूकर बोल्या जाया करै? तू भीतर हो ले। ये जोड़े हाथ, मेरे पै मारे जाता तड़के तड़क माथा, अर मैं तो या चाली। मैं भेजूं। रविंद्र। हाँ। के ज्ञान सै? थामनै के लेणा म्हारे ज्ञान तै? म्हारी बाण तो सुहाई नहीं थामनै। के मतलब? मतलब साफ सै, कितने दिन हो गए घरां आके बैठकी, ना तो तेरी माँ नै फोन करया, ना तन्नै करया, ना राजी खुशी पूछण लाग रे। के बात है, कदी तोड़ के गेर दी के? वो तो हम भले माणस हां, ना पंचायत करण लाग रे, ना कुछ और एक्शन लेण लाग रे, नहीं तो आपनै बेरा है ना, थाणे में एक दरखास्त लगाणे की जरूरत सै, सारे भीतर पाओगे। बेरा रविंद्र, मानूं हूँ लुगाइयां में दिमाग कोनी होंदा, लेकिन तू तो मर्द माणस सै, तन्नै तो बेरा होणा चाहिए हालात के चल रहे हैं। हाँ, हाँ। अर किसे बात का बेरा नहीं हो ना, तो किसे नतीजे पर नहीं पहुंचना चाहिए। हाँ, तो बेरा है, आपने मेरे धोरै फोन करया, मेरे पै पूछी बात के होगी जी, क्यां तै आगी या घरां? सारे खोड थारे सै, बेरा सै, बूझणी के है? मेरी बेबे झूठ बोल रही के? तू क्यों रोळा करया करै, न्यू बता दे नै। पीणी जरूरी सै के तन्नै? अर मेरी बेबे काम ना करदी, मौसी उसकै गेल लागी रहो सै, यो कर, वो कर, दहेज कम लेके आई सै, यो कम करया है, के बात है? घणा धन चाहिए था के थाम नै? तो मैं कद पीण लाग गया अर कद मेरी माँ ने उसतै काम बता दिए? बकवास ना कर, मैं मर्द माणस हूँ अर मेरे में सोच सै ना, जिब्बे नीची खैंच रहा हूँ, न्यू सोच रहा हूँ, मेरी बेबे का घर किसे ढाळ बस जावै, थाणा तहसील में किम्मे ना धरा, थारी बदनामी अर म्हारी बदनामी। रविंद्र, जै तन्नै शक सै नै, तो मेरा चेकअप करवा ले या म्हारा अड़ोसी पड़ोसियां पै किसे पूछ ले, जब मन्नै जिंदगी भर आज ती एक घूंट भी लियो तो। वा बात अलग सै कि तेरी बेबे गुस्सा करके घर तै लिकड़ के आई थी। गुस्सा करके? हाँ, अर मैं उरै लेण भी आया था उसनै। लेण आए थे? हाँ। मन्नै कोनी दिखे घरां, मेरी माँ नै कोनी दिखे। घरां आण दे जब नै, राह में मिल गई मन्नै। हाँ। गाल में। अर मेरे गेल वो हालत करी है उसनै, मैं किमे लागदा ए कोनी, यो लागदा था उस टाइम पर तो, मन्नै कुछ मानदी ए कोनी वा यार। के कहना रिश्तेदार, तू झूठ तो नहीं बोलना रहा है? सही है, तन्नै मेरी झूठ लागै, मन्नै तेरी झूठ लागै यार, या गलतफहमी में सारा रिश्ता खराब होके बैठ गया। तामे आड़ै आए थे, तो फिर मिले कित्थे फिर तामे? आड़ै गाल में, थारे घेर में जावै थी तेरी बेबे। अच्छा। हाँ, बोली ना, मन्नै तो रहणा है कोनी तेरे सेती, ना तू म्हारै आ, ना म्हारै जा, मन्नै तो तलाक चाहिए, तलाक के कागज भेज दूंगी, उस पर साइन कर दिए। मेरी माँ बीमार पड़ी है, हैं? मैं मेरी छुट्टी लेके घर उसकी देखभाल करण लाग रहा। न्यू तो मेरा बाबू बीमार पड़या, मैं हाथ जोड़े थे तेरी बेबे आगै, माँ चाल मेरी गेल है, मेरी कोई गलती हो तो वा बता। तम सच्चे बोलना रहे हो? इसा तो कुछ बताया कोनी मेरे बेबे ने। भई ताम आए थे, मौसा मौसी बीमार हैं, वा तो न्यू कहवै थी, मैं बीमार थी ना, तो भी सेला पाणी में हाथ धुआ करते, धक्के तै कपड़े धुआ करते, सेला पाणी तै गर्म पाणी भी करके ना दिया करते, दवाई खातर भी। एक बात बताऊं, जिस लुगाई नै घर बसाणा होगा ना, उस पै 70 जोर पड़ जा, लेकिन फिर भी वो अपणा घरां कुछ नहीं बतावेगी। लेकिन तेरी बाण कदे उसने लत्ते धोयो, मैं खुद लत्ते धोया करता। अच्छा। मेरी माँ खुद अपणे लत्ते धोया करता, मेरे बाबू के धोया करती। अरे उरै ती तो प्रेस भी कोनी करके दिया करती वा। अर फिर भी मैं तो न्यू सोचा करता, मैं बसा ल्यूं मेरा घर, कुकर न कुकर बस जा। रिश्तेदार, समझ कोनी आना रे, ताम उसमें कमी काढो हो वा थारे में। देख, मैं एक बार मेरी बेबे तै बात करूंगा इस बारे में, भई ताम आए थे, न्यू न्यू करी थी के उसने, क्योंकि वो तो थारे इतने खोट गिराण लाग रही है, कोई हद ही नहीं उसकी। सही है रविंद्र, तन्नै भी न्यू लागेगा, क्योंकि तेरी भाण है ना वा। अगर मेरी भाण मेरी गेल न्यू करती ना, तो मैं भी उस पर विश्वास करता। तू गलत कोनी करता मित्र, गलत तो मैं सूं। चलो। जो उसकी हर ख्वाहिश पूरी करी। तो एक काम करो ना, आप शहर में तो आ रहे हो, 15 किलोमीटर दूर पड़ा है गांव, और चलो फिर बात आमी सामी हो जा तो बढ़िया है। ना ना रविंद्र, जिस हिसाब की उसने मेरी बेइज्जती करी थी ना, मन्नै कोनी लागता मेरा थारे घरां जाणा सही रहेगा। देखो भाई, उसने आपकी बेइज्जती करी है तो उसने पूछे बस बेरा पाटेगा। मैं भी उसकी गलती की तरह थारे आगै हाथ ना जोड़ूं एक बार। जब उससे बात क्लियर कर लूंगा, फिर सोचूंगा कि थारी गलती कि उनकी गलती है। इतने चालो तो वो घर पड़्या, दाऊ जावड़े की इज्जत करांगे, बटेऊ की ढाल मान करांगे, फिर म्हारी छोरी नै घालणा कोनी। पहले मेरे बेबे नै पूछूंगा सारी बात। रविंद्र, मेरे कहण ते एक काम कर सके तू? के? उस तै तन्नै न्यू बेरा पाट जाए गलती किस में है, मेरे में गलती है या उसमें गलती है। तो के काम करना है? कान लिया उरा नै। बस यो काम कर ले। उस तै तन्नै न्यू भी बेरा पाट जा, तेरी भाण साची बोले है या गलत बोले है। जे थारी गलती पागी ना, गोडे गोडे की छुड़वा दूंगा कोर्ट में, तब बता दूं। एक बात बताऊं हूँ, जब मेरी 1% भी गलती पाई ना, तो मेरी घेटी तार ले जी, मैं उफ नहीं करूंगा। जब उसकी गलती पाएगी तो तू के रिएक्शन लेगा, न्यू बता दे मन्नै। तो ताम जो उसनै सजा दोगे ना, मैं थारा साथ दूंगा उसमें। बस फर्क तो इतना ही है, मैं सजा कोनी दे सकता उसनै। कोई ना। चलो ठीक सै, आ जाओ, चाय पानी तो पी लो, मार्केट में आ रहे हैं। ना, मन्नै काम है, मेरे सेती दो चार जने और आ रहे हैं, और वो गाड़ी खड़ी उड़ै, बाहर देख के फोन आने लग रहे हैं। चलो ठीक सै। ठीक है। ना घास उग रहा सै, कोई सी भी न्यू ना सोचे, प्लाट में सब्जी बो ल्यां, पाड़े किसने, मेरा साग हो जाए बोवां तो। ए दादी, मैं तन्नै सारा को देख आई, क्यों लाग रही है दोफारी में? ए बेटी, के दोफारा लागा था, यो दोफारा भी थमनै ही लागे सै, हमनै तो ना लागे। कोड प्लाट सै, देश बिना का साग उग जा, जब बोवां तो, पर खूब बात कोई करके राजी कोनी। तो दादी सांझ नै आ जावै, घास घूस पाड़ देवै, इब से कर दोफारी में बता। बेटी, के दोफारा हो तो अपना काम करना हो तो करना है सै। कितनी धूप हो रही। देख, इब तू मेरी बात सुन, तेरा रिश्ता कर दिया सै, अर इब तू सारा घर का काम सुथरी ढाला ओढ़ ले ले। दादी, तन्ने मेरे तै सारा काम सिखा राख्या है। देखे, तड़कै सासू नू ना कह दे, दादी रांड थी, क्याहें का लखण ना दिया। मैं इसी बात कहवाण का मौका ही ना दूं। जो मेरे तै नू कहवै, मैं पहले नू कह दूंगी कि मेरी दादी ने इसा कोई भी काम कोनी जो मेरे तै ना सिखाया हो। अच्छा, या बात तो ठीक है बेटी, तन्ने बस दो काम ना आंदे, एक तो लत्ते सुथरे धोणे कोनी आंदे, अर एक प्रेस करणी कोनी आंदी। रोटी राटी सब्जी सब्जी तो तू खूब सुथरी करै सै। तो दादी, मन्ने क्यां की टेंशन? जब तक इस दुनिया में मेरी दादी बाला बैठी है ना, जब तक मन्ने तो टेंशन है नी, अपने आप सिखा देगी। ठीक सै, ये और काम सीख ले। और अपना बस, इब तू नू बता, तेरी पढ़ाई कितनी को रह रही है, कै साल और रह गए? दादी, पढ़ाई तै याद आया, एक 4000 रुपये दे दे नै, रुपये मांगण आई थी मैं तो। के करेगी बेटी? फीस भरनी है, फीस ना दी इब की बारी। अच्छा, फिर रविंद्र ने कह ना। तो चाचा ने के कहूँ? मन्ने तो तेरे ते कह दिया, तू ए कह दिए मेरे चाचा ने। ठीक सै, चार के भी तन्ने पाँच दे दूंगी, एक लिया ये सूट और तेरी फीस भर दिए, ठीक सै? और इसे सुथरे सुथरे सूट पहरा कर, दाऊं सोहनी ढाल रहा कर मेरी पोती। गली में लिकड़ै ना, सब न्यू कहेंगे, "बाला की पोती गई, बाला की पोती गई।" दादी, नू ना पहरती, इसी है लोग दुनिया, टोक ला देगी तेरी पोती के। हाँ, तेरे तो मेरी ए लाग जाएगी, मन्ने भतेरी सुथरी लागै सै। ए दादी, इसी दादी भगवान सब ने देवे। अच्छा, इब तू एक काम और कर लिए बेटी, आज सै ना तन्ने बाजार में लेके चालूंगी मैं, आ जाएगी ना कॉलेज में तै? हाँ। शाम ने, वो के सै, वो गोलगप्पे मन्ने भी खुआ के ल्याइए। आज मैं घर नहीं हूँ, गोलगप्पे खाण चालेंगे शाम ने, और कॉलेज में तो मन्ने काल जाणा है, फीस ना दी थी ना, जा मारी आज गई ए कोन्या मैं। अरे वा तेरी माँ समोसे खाया करे, उस खातर भी ल्या देंगे एक दो। समोसे ना खाती। तो? मोमोज खावे है। नाम तो एक सा ए सै। हाँ दादी, तन्ने कोनी आवे समझ में, मैं अपने आप ले आऊंगी जब तेरे गैल जाऊंगी। चाल बेबे, साची ए सिर में दर्द होण लग गया। चाल घणा दादी। कसूता घाम तेज सै। आजा। तेरे ती ठंडा ठंडा पाणी पियाऊंगी। बढ़ गया रे राम, गर्मी इतनी कर दी, बरसा दे। रुक जा ने, कड़ै भाज री सै? बोल बेबे। हाँ, दुखण आ गया, घड़ा ले आई सूं। पाणी ठंडा फ्रिज का पिया को जा ना मेरे पै तो। हाँ, छोरी जा रही थी गेला। एक उस ताईं दे दिया, दो ले आई सूं। अच्छा, वा मेरी ताई नू कहवै थी अक भात की तैयारी कर ली के तमने? आए बेटी, तैयारी तो सारी ए करनी पड़ै सै ब्याह में। फिर या जागी किसकै? कौन आओगा इसकै? सै तो कोनी, ना माँ ना बाप। क्यों, चाचा ताऊ मर गए? बेटी, चाचे ताऊ कौन किसे के सैं? एक बात बता, जब हर महीने वे, हर के नाम है, सोण सामण आ जावे सीधा कोथली लेकर ने, हर महीने फोन करके नू पूछ ले, हाँ जीजी ठीक सां, आवां के ना, तो के या भात नौतण भी ना जा सकती? बेटी देख, न्यू बता, क्यूकर हिम्मत हो मेरी कहण की? सागी हो तो छाती पर चढ़ जा जाकी ना, और इसका खुद ए चा चढ़ जा रे। बेटी किसकै जागी, आपके बिना पां ना पड़या करें सैं। सही कहवै है, इस बात का तो मन्ने बेरा ए था के तू उसकी हामी भरेगी, अक या किसकै चली जागी भात नौतण खातर। तन्ने खुद नै नू देखणी चाहिए, गाम में तू के जवाब देवेगी? अर ऊं भी चार लुगाई लागी हैं बात बनाण, बाकी तेरा काम है, तू के जवाब देवे अर के ना देवे। बेटी, बात तो तेरे आली भी साची सै, पर वा ए बात सै, मैं भी अपनी जगह ठीक सूं अर वा भी अपनी जगह ठीक सै। एक बात बता माँ, तू तो अपनी जगह पर कती सही है, अर चल वा भी अपनी जगह पर सही है, फेर जिनकी गेला तू भात में जा रही है, काकी ताई अर जो तन्ने अपने वाणे शाणा में लेकर जा रही है, उनके मुंह ने क्यूकर बंद करेगी? चल ठीक सै बेटी, मैं कह के देखूंगी, भात नौतण तो जाणा ए चाहिए। अर पाटड़ा कह के ना देखणा माँ, खाली पाटड़ा तन्ने नू बेरा है, अपसुगन होवे है। अर जब कोई ना आके चढ़ा ना, कोई ना आके चढ़ा ना, तो तू नू देख लिए, गाम में कितने की इज्जत रह जाएगी। अर लुगाइयां का तो तन्ने बेरा ए है, एक की चार लगा के बताया करे। सही सै। तू देख, मीठी बन रही है, तू अच्छी सासू हो उसके खातर, बहुत अच्छी, पर इतना अच्छा भी अच्छा कोनी होंदा। बेटी, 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 वा तो तेरे सिर पे बैठी है आराम तै, ठीक है, मौज ले रही है, किसी बात का दुख कोनी। अर ईब तू नू कह देगी कि ले भात ना भरणा है तो कोई बात ना, अर छोड़ इन सारी बातां ने, बिना भात भरे कौन सा ब्याह हो जा है, तू नू बता दे मने। सही कह सै, बात करड़ी करूंगी उसने, कहना तो के हो सै, बेटी बेटी तो बहुत कर ली। क्योंकि देखे, छोरा हुंदा तो भी सोचा करते, किते घुड़चढ़ी पे, घोड़ी पे बैठाते उसने, घुड़चढ़ी आगे नाचते हैं, पूरे गाम में का उसका बाना लिकड़वावे। टींगरी सै, अर टींगरी का तो ब्याह का रंग भात तै ही दिखेगा, अक ले भाती आए सै। वो चीज होवे कोनी, सीधे बरात आके खड़ी होगी, बता दे तू। सही कह सै, खर्चा ए सै यो तो। तो तू देख ले। आणा किमे सही कोनी, लाणा ही लाणा सै। ले, चल। करूंगी बात। ले या तो मन्ने दे दे। अर दाऊ डाला समझा दिए, भात तो भरणा ही पड़ेगा उन। ले, बन गी बात, 2 लाख रुपये और सही हो जाए जुगाड़। देवर। हाँ भाभी। कड़े जा रहे थे आप? कुछ ना, इधर रुपये तसल्ली करण गया था, तड़के तै मिल जाएंगे 2 लाख रुपये। देवर, इतने रुपये की जरूरत पड़गी, न्यू बताओ। तो भाभी, ब्याह का काम सै, खर्चा तो होएगा। वा तो बात ठीक सै, फिर इतना खर्चा करो क्यां तै सो कि किसे तै रुपये उधार लेणे पड़ें आपने? तो फिर क्या हो गया, रुपये तार देंगे। और वो भी कहा करें, छोरे के नाम के रुपये भगवान अपने आप दे दिया करे। और वो भी जितना छोरे ने देवांगे, वो धर्म खाते जाणा है। धर्म जद करना चाहिए जब अपणे धोरै हो, ना कि कर्जा ठा के धर्म करना चाहिए। भाभी, मन्ने तारणा है कर्जा, तम क्यों चिंता करण लाग रहे हो? चिंता तो हो ही जा सै देवर। इब एक बात बताओ, आप कोई गैर थोड़ी ना हो, मेरे देवर हो। हाँ तो फिर जिब्बे तो करण लाग रहे हो सब। इब न्यू बताओ, आजकल भाई होंदे, इतना खर्चा ना कर देवे। वा बात तो है देवर, अगर वे होते ना तो अपनी बेटी ने रंग चा तै ब्याहते। अर एक बात बताऊं, कमी थम भी ना छोड़ रहे, बहुत करण लाग रहे हो। वो तो है। हाँ देख, भाई ने भी देख खिंचा रखा था मेरे ताईं, मेरे ताईं पढ़ाया लिखाया भी था, सारे काम करे थे, मेरे पर खर्चा ना लगाया था के? हाँ देवर, सारी बात याद है मन्ने। आपका भाई आपने बहुत प्यार करया करता। हाँ तो फिर? हर सारी हाण आगे आगे रखा करता हर चीज में। और न्यू सै, एक ए लाडली भतीजी है, इस ब्याह में पूरे रंग चा नहीं पूरे हुए तो फायदा क्या होया? तो देवर न्यू बताओ। हाँ। बेरा तो कन्यादान घाल के आणा था, आप घाल आए? हाँ, इब जाऊंगा घंटे में, फिर घाल आऊंगा। उनका थोड़ा गरीब सा ब्योंत सै। अर एक काम करियो, माँ तै सूट कढ़वा के ले जाइयो। कह्या करे, छोरी का धर्म करा होया अच्छा होया करे। भाभी, एक काम कर, दो नए सूट ल्या दे, पुराणे सूट ना देणे। अर एक काम करूँ, 2100 रुपये कन्यादान लिखवाया उनका फिर। तो देवर, मैं कद कहूँ सूं तो पुराणे सूट दे का? माँ कीर्तन में जा जाकर नरे सूट कट्ठे करके ल्या रही सै, our new कह थी, ये भी दूंगी, वो भी दूंगी। एक काम कर, माँ तै कढ़वा ले दो तीन सूट अर दे आ। भाभी, कीर्तनां में इसे सूट देवें सैं, वो घर बरताऊ ना होंदे, फॉर्मेलिटी खातर होया करें। तमने तो बेरा सारी बातां का। एक बात बताऊं देवर, पहरण ओढ़ण के छोरी ना अपने माँ बाप के घर तै खुद ले जाया करे, अपणा तो न्यू सै हल्का भारी सा उसा दे देवांगे। क्यों, इसा दे जावां सूट, अगले बरत भी ले। तेरे तै कोई जीत सके सै? आज तक तेरा भाई तो कदे जीत्या ना था, मैं कड़े तै जीत जाऊंगी। अरे जी करे ना वो करिए तै। चाल कर रोटी खा ले री। रोटी क्यों खाऊंगा फिर? अगला 2100 रुपये कन्यादान लिखवाऊंगा, दो सूट धर के आण लाग रहा है, मैं तो टेंट में जीम के आऊंगा। देख्या, कर दी ना माए माड़ी बात। कन्यादान भी घाल का आवे और खाण की भी सोचे। वाह देवर। तो न्यूंदा दे रख्या उनने, जे आप ही उनका नहीं जीम के आवांगे, तड़के मेरे अपने भतीजे का ब्याह होगा, जी वो क्या आ जाएंगे जीमण, न्यू बताओ। अरे एक बात बताऊं? हाँ। आया तो चूल्हा नोच सै, पर मैं ना जाऊं, मन्ने बेरा सै। भाभी, तू जाइए भी ना, इतने लाडू बना रखे होंगे, तू समेट जाएगी सारे, ठीक सै, नहा धो लूं मैं, ठीक सै। हाँ। ठीक सै, नहा ले, मैं इतना रोटी बनाऊं तेरे खातर। निशा, निशा। एक काम कर, रोटी खा लेगा हल्कन, रोटी तो मैं बणा आई। मन्ने भूख ना सै भाभी। तन्ने भूख कोनी? के बात, के खा लिया? तबीयत तो ठीक है? तबीयत दाऊ ठीक सै। फिर रोटी क्यां तै कोनी खांदी? तू इतनी मीठी क्यों बोल रहा है? तू अपना काम बता दे ने। मैं तो बोलूं ए न्यू हूँ। अरे, इसमें मीठा बोलण वाली कौन सी बात आ गई? अरे रहण दे, मीठा बोलण की या बात है कि मैं तन्ने काम कढ़वाणा होगा मेरे पे, जब भाई इतनी मीठी बोल्या करे ना तू, तू तो किसे ने देख के भी राजी कोनी। निशा, इस तरह की बात क्यां तै कह्या करे तू, जो मेरे दिल पे जाके लागे? मैं तो आज तक तेरे तै कदे उल्टी ना बोली। कम तै कम तेरे पे ना लागती, दिल पे तो जाके लाग जा है। निशा, जिसके दिल पे चोट लागे है ना, तो उसका दर्द ने कदे समझ कोनी सकती कि कितना दर्द होवे है। अर जिस तरह ब्याह नजदीक आण लाग रहा है ना, मेरा जी घबराता जाण लाग रहा है। जी घबरावे? अर तेरा जी तो माँ का घबरावे सै, जो जो ब्याह लवावे है ना, उसके दिल तै पूछ के देख, उस पे के बीत रही है। अक जवान छोरा खो रख्या उसने अपना, अर उसकी पोती का ब्याह, अर म्हारा जी घबरावे है, अक मेरा भाई जा रहा है, तेरे पे के असर होवा था? निशा, अगर तन्ने अपना भाई खोया है ना, तो मन्ने मेरा सुहाग खोया है। मैं जाणू हूँ, मेरे दिन रात किस तरियां कटे हैं। किस तरियां कटे है, सबने बेरा है। गाम में है ना कोई बात छानी ना रह रही, गुलछुर्रे है ना फुल उड़ावे तू, कित्ते घाट ना रह रही। सारे गाम में या बात चाले है, सारे गाम में या बात चाले है। आमीन की बहू फलाणे धोरे खड़ी थी, आमीन की बहू उसकी गेला बतलाण लाग रही थी। थू थू तो तन्ने करवाए दी, अर शर्म तेरी आंख्यां में रह ना रही, तो तेरा जी कड़े तै घबरावैगा, नू बता दे देवी। निशा, हर बात बर्दाश्त है मेरे, कम से कम नू तो सोच ले, तू किसके ऊपर इल्जाम लगाण लाग रही सै? हे, मैं अपने जो एक गंद है ना, जो गटर है, मैं उस पे इल्जाम लगाऊं और गलत ना बोलती, साची बोलूं हूँ, ठीक है? बस इस माँ के कारण चुप हो रही हूँ मैं। अक वा तेरी इतनी साही धाही लेण लाग रही है, कम से कम उससे के बारे में सोच ले। अक तन्ने सासू इसी मिल रही है कि मैं कहंदी कोनी। किसके बारे में इल्जाम लगावे है? इतनी सती सावित्री होवे ना, तो मेरे भाई ने ना खावे, छोड़ देवे उसका पेंडा। अक ना मन्ने कोनी रहना, जब तो कलेश कर करके ने, कर करके ने इसकी डिमांड पूरी ना होवे थी, मेरे शौक पूरे कोनी होंदे। इब कर ले अपने शौक पूरे, दाऊ कर रही है रे। निशा, जिसे इल्जाम तू मेरे पर लगाण लाग रही है ना, शायद मैंने उनते एक बिंदी का पत्ता तक कोनी मांग्या। अच्छा, मांग ले ना एक बार, बेरा लाग जागा, तने देवे अक ना देते। किसके खातर मांगू? किसके खातर? उन यारां खातर मांग, जिनके खातर तू अय्याशी करे है, जिनके खातर अपने दिल में ये लड्डू फोड़े जावे है, फलाने ते मिलूंगी आज, धिकड़े ते मिलूंगी आज, यो कर। और हाँ, इन बातां ने छोड़, बात ना तड़का जावे है, ब्याह लवे लाग रहा है, कोई जिक्र आया कोनी तेरी जुबान पे तो। निशा, तन्ने अच्छी तरियां बेरा से कि मेरे भाई भतीजे कोन्या, और ताऊ चाचा के मैं कुकर जाऊं, वे तो बुलाते भी कोन्या। दाऊ बुलावे है, तू ना जांदी? ना निशा। क्यों, तन्ने नू दिखे है ना, आड़े पूरी मौज हो रही है इस घर में, उछल हो रही है तेरी। अक मन्ने तो जो चीज जी करे है ना, माँ वा ए पट दे ही ल्या के दे दे है। जांदी खुद कोनी, उनका नाम मत बदनाम करे। और बात नोत काना है ना, तो अपना दिन फिक्स कर ले, कद जागी। और माँ तै बता दिए, पूछ लिए के के लेके जाना है। तेरी छोरी का ब्याह है और तू बैठी सीले चूल्हे। निशा, मैं चली तो जाऊं। हाँ। पर किसके जाऊं? अपने घर ने जाओगी और किसके जाओगी? घर हो जदे तो जाऊं। क्यों, घर कोनी रह रहा है? क्यों कती है उड़े ते भी मनहूस कती नू फलाण लाग रही है, मेरे तो घरे कोनी। तेरी धरती, जमीन, जायदाद सब कुछ उड़े। जब उन पर वे कब्जा कर रहे हैं ना, तो तू जाकर उनका बेली भी धर सके है, समझ गई? न्यू कोनी होया करे। अक हक खावे कोई, और भात नोतण की बारी आवे तो मैं कित के जाऊं? निशा, जब खुद के सगे ना रवे ना, तो दूसरा से उम्मीद नहीं रखनी चाहिए। चाचा ताऊ कोई किसे का ना होता। बेरा। और तन्ने नहीं बेरा इस बात का, तेरे चाचा ताऊ कितने कामल से। म्हारे जितने है ना, वो म्हारा काम से, ठीक है। इसने या चीज भी बताओ, अब मैं भात किसके नोतण जाऊं? तेरा घर कोनी तो के बात होगी, तेरे मामे तो सैं, उड़े चली जा, बड़भाती आ जाएंगे म्हारे तो, कम से कम गांव में इज्जत तो हो जाएगी। मामे ना आए तो बड़े मामे आगे, मामे ना आए तो बड़े मामे आगे। निशा, तन्ने सारा बेरा है, मेरे मामा होर के छह छोरी सै, उनका गरीब ब्योंत सै, वे उनने का पुगा दो, थोड़ी बड़ी बात सै के, एक मैं भी उनके ऊपर जाके बोझ बन जाऊं। ना निशा, इतनी जल्लाद तो ना बने, दूसरे के बारे में भी सोच, म्हारे ते नीचे भी इंसान है। बस, यो है ना एक यो इसा बहाना पा रहा है तने, लेवेगी री ना आंसुआं ने टपकाण लाग जाएगी। अब क्यों? ईब तो ये किमे कवे कोनी, चुप होकर बैठ जाएंगे, रोण लागी। तने तो है ना, बस तेरे ड्रामे खत्म ना होंदे, अर नू रोए ते क्या हो है? भात तो भरवाना पड़ेगा, ठीक से, भाती तो आड़ा जरूर आवेंगे। भाती हम बुला ले, अर चाहे बड़भाती बुला ले, वा तेरी मर्जी। आगी बात समझ में? बेरा ना घेर में बड़गी के, न्यू कोनी। ये चाहे कोई आओ। माँ, तू मेरे और मार ले, मने कोई वो कोनी, मने कोई दुख कोनी, क्योंकि तू मेरी माँ सै। लेकिन तू मने जाण की ना कहवे, मैं तेरे पैर पकड़ूं माँ। तै मन्ने लागे लीली गां हो ली, अर वा भी मारणी ठांडी। आगी समझ में? या चुंदड़ी ओढ़। माँ, मैं के करूं? माँ, मान जा ना। ए घर में सोण सा सामण रोवा तो ना मेरे बाप है। माँ, किसके जाऊंगी मैं? पकड़ ले इसने। खड़े तो जाके पहली। पति, मैं को सुन, डर ना, आगी समझ में, पर निकल जड़ता है। अर बात ही आने चाहिए। ठीक है। बेशरम हो रही सै। न्यू कोनी, गमा गमा होगी ब्याह में आच्छी लाग गई। हे भगवान, तू मन्ने एक भाई ए दे देता, कम तै कम यो दिन तो ना देखणा पड़ता मन्ने। अर जिसके भाण के भाई ना होता, वा भाण कित चली जावे। भगवान, मेरे नू नहीं समझ आता कि या बेली मैं टेकूं तो कड़े टेकूं। क्यों ना समझते मन्ने ये कि मेरे भाई कोन्या? क्यों, क्यों इतना जुल्म करया तन्ने मेरे पे? भगवान, मैं क्या करूं? चलो, कम तै कम लिकड़ी तो आड़े तै। ओहो, रुपये तो घरां ए भूल गया आप ही। माँ भी आनाकानी करे थी, पर बात तो मानी। के बड़बड़ाओ है, भाभी कित सै? अरे, किमे ना बड़बड़ाती। वो भाभी ने रुपये दे रखे हैं, लेके दे, शॉपिंग करवा के ल्याणे इस ताईं। के इसकी अकेले की होगी शॉपिंग? शॉपिंग करण तो मैं भी चालूंगी। या कुछ न्यारा आइटम बतावै थी, बोले मेरी सहेली उधर भी जाणा, कार्ड कूड देणा है, तो चाचा तो सीधे चल भाई, इसके तो चोचले न्यारे रहवैं सै। अरे वा, भाभी तो के नाम सै भात नोतण गई सै। भात नोतण गई? हाँ। किसकै? अपणे घरां गई है, और किसकै जागी? पड़ोसियां कै? तो बुआ। हाँ। मेरे मामा तो है भी कोनी। हाँ। क्यों? सागी ए तो कोनी? काका ताऊ ए तो सैं। तो वो किसे आदमी है, बेरा कोनी आपने? भाई, नू तो अपणे भी काका ताऊ इसे हैं, के नाम सै, भेली ना लेके आवैगी। अगर मैं आऊंगी तो मैं कोनी जाऊंगी के उनके? वो इतने भले व्यवहार ना। तो ओ भाई, मैं कह देंदा भी चल जा भाभी तू। तू रहण दे, तू ए कह दे भाई, तू जै कह दिन का हो तो किसे ने किमे कहणे की जरूरत कोनी पड़े। तो मैं नाट्या था भाभी ताईं, किते ना जाणा। बुआ, मन्ने तो यकीन ना होता कि तू इसे घर की है, मन्ने तो नू लागे है। करणा पड़ेगा यकीन, ना होवे ना तो जबरदस्ती कर ले। अक सूं तो तेरी बुआ है, अर इसे घर में पैदा हो रही सूं। हाँ, बेटा। इसी इसी बुआ होया करे जो दुश्मनी काढ़े जावे। क्यां की दुश्मनी काढ़ ली तेरी गेला? देख ले, ये सिखावे इसकी माँ इसने भी। तो इब तो आराम तै नहीं बोल सकती, तू डाटण लाग रही अपने आप। बेटा, न्यू कोन कहा ना बुआ सै। ना, क्या ना कहा करे, इसने के बेरा बुआ के चीज हो सै। हाँ, हाँ, चाचा, बेरा सै, हाँ। मन्ने बेरा रुपये कित धरे हैं, चलो। चल, काढ़ ले बेबे। बुआ की तो आदत हो रही है रोज की। हाँ। देख लिए। छोरी, के कहूँ थी तू? के कहूँ थी मैं? आगे ना तू। के कहूँ थी मैं? तू घणा टीरी खा बना है के? तन्ने तो चढ़ा रखी है दोनों माँ बेटी सर पे ने। सिर पे कैसे डाली? क्यों? भाभी तो दिन रात काम करण लाग रही सै। हाँ, ना मन्ने एक बात बता, के चाहवे तू? के चाल रहा तेरे मन में? मेरे मन में चाल रहा है ना, तम पूरी तो होण कोन देंदे। तो बता दे, फोड़ दे इस मुंह ने। तो बता दे रहे, तो सुख शांति तै ब्याह निपट जाण दो एक बार। रहण दे, भात नोतण चली गई, उसका बता दिया कि जा रही सै। लिया बेटा पैसे। पीसा की आग लाग रही, मैं भी चलूंगी गेला। कोन जांदे हम, जांदे कोन? टाल कर दे फिर। हाँ, टाल कर दे। टाल फिर। जा तो भी। फूफा, मामा, मामी, वे तो किसे के सगे होते कोनी। उन्होंने तो पहले जमीन पे कब्जा कर राख्या सै। मुंडा थोबड़े की, अड़ै खड़ी होगी बबोंडर रच की, कोए कोनी आवता जीऊंदा मरया। इस तै नू तो पूछ ले माँ, वो बेली नै किसे तै दे कै आई थी कि बगा कै आई थी? आड़ै आके झूठ बोल दी हो के नो त्याई बात। ना, ना, मैं तो बेली मेरे भाई कै दे कै आई हूँ। अर मन्नै बेरा है, आवेगा। आवेगा के एक कैसे? गाम राम मर गया था के? सारे कनून देंदी, हैं? अर मन्नै बेरा सै, कुलछणी सै, रोंदी गई थी, कुण आव था? 2 घंटे तो हमनै आड़ै खड़े नै हो लिए माँ, इब तक तो कोई आया कोनी। इतणै वो बरात आण का ही टाइम हो जाएगा। मन्नै पूरा विश्वास है, मेरा भाई आवेगा। देख ले पिसा। ए भाई, बाद में आइए रे, बाती आवेंगे ही म्हारे। उनका ये बाद में ले जाइए, तन्नै किमे लेकर खाणा पीणा हो तो। उड़ै परे नै प्लाट में टेंट लाग रहा है, उड़ै खा पी ले किमे। निशा, यो भिखारी कोनी। तो और कौन सै? यो मेरा भाई सै। भाई? हाँ माँ। यो कत्तो भाई बणा लिया तन्नै? यो मेरा भाई है। वे कड़ै गए रे? जिस टाइम पे मैं मरण जाऊं थी ना, यो ए था जिसने मेरे ती बचाया था। ना सूं थारी बहू, थारी आंखां के आगे ना खड़ी होती। आए माँ, तन्ने तो भेजी थी या भेली लेके ना भात नोतण, फिर या मरण कड़े चली गई? जी कर गया होगा मरण ना। माँ, मामा के जाके उल्टाणा है, जी कर गया होगा, इससे की चालेगी? माँ। के सांग खंडवा रख्या है यो? जब थमने तो बेरा था ना, मेरे कोई भी कोनी, अर थमने तो धक्के दे के काढ दी मैं, कि जा, भात नोंद के आ, किसके जाती मैं, कड़े जाती, तो के रह घाटा मेरे धोरे, मरण के सिवाय? यो तो यो मेरा भाई मिल गया मने, जिसने मेरे ती बचा लिया। ए बेबे, रो ना, चुप हो जा तू। देख, मैं लिया है ना तेरी चुन्नी। देख, ये इसमें कपड़े हैं तेरी सासू के, और छोरा के भी इसमें पैंट बुशर्ट है, और ये थारे। मन्ने ना चाहिए, ले जा इन्ने। थारे हैं, भिखारी के हाथ तै लूंगी के मैं? अर माँ, तू कहती क्यों कोनी, इतना तेरी पकड़ रही है ये? अच्छा। बेबे, घणा ब्योंत तो था कोनी मेरा, इस मारे या 1000 रुपया की चुन्नी लेके आया तेरे खातर। इस तरह भाई ने भगवान सब ने देवे, जिसने नू नहीं सोचा कि इसका मेरे कोई खून का रिश्ता कोन्या, सिर्फ अपनी जबान खातर आड़ा आ गया। ये 5100 रुपये हैं जी। बेटा, बना रह। इसे इसे भाई सबको। रो ना बेटी। आजा भाई। चल। भीतर आजा। फिर भाई ने किमे खुआ पिया दे। बेबे, भीतर कोनी आऊं मैं। अरे दादी, एक बात बता दूं तन्ने, किसे बाहण का भाई नहीं हो ना, तो उसके नू धक्के नहीं मारा करे, जिस तरह तुमने इसके मार दिए थे। मानू हूं मैं, इसके आगे कोई कोन था, पर या बात नहीं बोलनी चाहिए। थारा छोरी भी हो सके है, अच्छा उसके कोई धक्के मारे ना, तो थारे ऊपर के बीतेगी। ओ, म्हारे प्रवचन देण खातर या एक बहुत थी, ठीक सै? तेरा काम हो गया ना, रोटी खाणी है तो भीतर हो ले, निशा। और ना जा। चुप हो जा। क्यों? तेरा तू आड़े बैठी है, इस घर का नाश ना कर तू। सही कहण लाग रही। के सही कहूँ तू? तू के सोचे मन्ने बेरा ना है? वो बटेऊ आया था घरां, घरां तो बड़ने ना दिया, अंदर किसे भनक ला कर दी कि उसने लेण आया वो। हाय। भूल गई? तो इसमें बोले। कद आया भाई? तन्ने बताई भी कोनी। तो के करेगी माँ पूछ के ने? सै वे इसे, अक जो उन्ने घरां बुला ले। वो तो सही, तू है ना उस घर जोगी। के बात? मेरे भाई की तरियां वे भी भिखारी है के? या थाम उनकी डिमांड पूरी ना कर सकते? थारे घर के भिखारी सै। तू अपना काम कर ले, ठीक है? निशा, आज तक बहुत बोल ली सै, आज मैं बोलूंगी, तू सुनेगी। के बात? क्यां तै तू अपना घर कोनी बसांदी? कुछ बात है के तेरे अंदर कमी सै? इसमें कमी सै भाभी, काम ना करना पड़े ना। निशा, बस बहुत हो लिया। तन्ने और डोढ बात लकोई, वो बटेऊ आया, तन्ने मेरा मुंह माथा भी नहीं फूक्या। और बात सुन ले, इब इस घर में सै ना, तेरी दो पायां जगह ना सै। फोन करके बटेऊ ने बुला ले और तेरा ठा के टंडीरा और जांदी बण उसते। माँ, वो आवेगा, मन्ने फोन कर राख्या सै। और ब्याह होंदे ने इसके कपड़े साथ में पैक कर दिए, ताकि या भी चली जावे। वो तलाक देगा इस टाइम पे। ना, ना देवर। बेबे, लड़ाई ना करो घर ने, कोई बात कोनी। रिश्तेदार। तुम थारा काम निपटाओ, मैं जाऊं। ना भाई, ना बेटा, आ जा। तू किते नहीं जाओगा, चल भीतर। तू भी म्हारा सदस्य सै घर का। भाई, के करूं, सारे तो अस्पताल छड़ बगाए, छोरी का आराम नहीं होता इतना, मुसीबत में फंस गया। करूं तो करूं के, एक छोरा ए होंता तो घर तो खुल जाए। बाबू, ले चा। ले बेटा। के बात करण लाग रहे एकला ए? के बात करूं था लाडो? तेरी ए चिंता लागी रह मन्ने तो आगे पाछे। मेरी के चिंता करनी होती बाबू, ठीक तो सूं मैं। ए बेटा, तू ठीक होती तो मन्ने चिंता ना होवे। ठीक ए तो कोन्या, इब तेरा आराम ना होया सै। हो जाएगा बाबू आराम तो। अर आराम होण नै पहले तै तो घणा ही फर्क है। इब के दवाई ल्याई थी जिब तै ठीक हूँ, बस थोड़ी थोड़ी खांसी आवे है। कोई ना बेटा, होवेगा आराम धीरे धीरे। होणा तो वो ए सै बेटा, जो वो परमात्मा चाहोगा। परमात्मा चाहोगा, वो तो होणे लाग रहा है बाबू। बचपन में तो माँ मर गई थी और ना भगवान ने एक भाई दिया। मेरे इसी बीमारी लागी जिसका कोई इलाज भी नहीं पा रहा। ना बेटा, तू चिंता मत कर। तू बावली हिम्मत हार गई तो ये तेरा बूढ़ा बाबू यो कित लागेगा, किसके सहारे रहेगा यो? चिंता मत कर, ठीक होवेगी तू। जा कर ले बेटा काम। ठीक है। वहाँ तो भाई रामफल न्यारी ए बात थी। हाँ। खेतां में माणस खा के रोटी अर उड़े सो जाया करते। हाँ सतबीर, ठीक है भाई। तो और सुणा, कुड़मड़ी ठीक सै? जमा सब ठीक भाई। हम तो आज अड़े काम आ रहे थे, मखा चाल आज तन्ने तेरे काका तै फेटा के ल्याऊं। ठीक सै सतबीर, बढ़िया करया। आया जाया बिना के बेरा पटे है बालकां ने? आया ए तो जाणकारी बढ़िया रहे। हाँ, इन बालकां ने के बेरा म्हारी कितनी पुराणी उठा बैठी सै। हाँ। अरे भाई, आणा जाणा रहेगा तो ये भी आगे रख लेंगे। हो। हाँ, सही कहा बापू, हमने तो बेरा ही कोन्या था, काका उरे रहे हैं। अरे, यो तो हीरा माणस है भाई, मैं कई बार जिकरा करया करदा। तो सतबीर, न्यू बता, कोई सा बालक ब्याह भी सै के? भाई, छोटणा छोरा तो ब्याह दिया। अच्छा। इसकी किते नौकरी कोन्या लागी थी, किते सूत सा बैठा है ना भाई। फिर यो के करया तन्ने, यो बड्डा राख लिया अर छोटा ब्याह दिया? के करूं भाई, इब काका, बाबू की कोई गलती कोनी, बाबू तो मेरा ही करे था, लेकिन मैं नाट गया था, मैं नौकरी नहीं लागूंगा, नहीं तो मैं ब्याह कोनी करवाऊं। फिर छोटा भाई का कर दिया बाबू ने। वो बहू का बाबू ना मान्या भाई, बोले मैं तो छोटले का रिश्ता करूंगा। ठीक सै भाई। हाँ, या भी भाई, रिश्त्यां तोड़ा तो हो रहा है आजकल। और अपणा वा गुड़िया के कर री, वा भी तो स्याणी हो रही होगी। किते बैठे सूत अक नहीं? ना, इब ना बैठ्या सतबीर। अच्छा। हाँ, इब उसने बीए भी कर ली, घरां ही रह सै। तो एक बात सै रामफल, मैं तो एक बात चाहूँ हूँ, जब बन जा तो। के? जब अपनी जो यारी दोस्ती है, जै रिश्तेदारी में बदल जा तो किसी रह? हैं? बाबू, काका के क्या हो गया? अरे, के हो गया रामफल? किस सोच सी में डूब गया? बस, के सोचूं था सतबीर, इस जीवन की भाज दौड़ में या तो मन्ने कदे सोची ए कोन्या अक छोरी के पीले हाथ भी करने हैं। हाँ भाई, टेम सर सारे काम करने पड़े हैं। अरे या तो सोचे सरेगा, देख ले जिसी तेरी मर्जी हो। मर्जी क्या होती सतबीर, यारी दोस्ती रिश्तेदारी में बदल जाया करे। तू मन्ने जाणन लाग रह्या, मैं तन्ने जाणन लाग रह्या, दोनों ने एक दूसरे का बेरा, सोचना के है फिर? बस तो फिर यो छोरा बैठा तेरे धोरे, हैं, अर बस सारी मिली जुली बात सै, ठीक सै, फिर करां पक्का। हाँ, ठीक है। ए मंजू, पाणी ल्या बेटा, तेरा काका आ रहा। अर चाह और बनवा दूँ। ना, चाह नहीं, चाह कई बार पी ली दिन में, कालजा जलन लग जा है। अच्छा, घणी पी आया, कित पी आया? अरे बस कई जगह न्यू जाना पड़ गया, काम सा हो गया थोड़ा। जड़े जा उड़े चाह, उड़े चाह। अच्छा। यो तो भाई। राम राम काका। राम राम बेटी, ठीक सै? ले सतबीर, ले बेटा, ले सतबीर, गिलास ले ले। इबके तो कई दिन में चक्कर मारा काका। तेरा काका बेटा भूल जा आपां नै। पाणी पी के बात करां, इबे ना। न्यू उलझे ना बेटी घर कार में। और पढ़ाई होगी तेरी पूरी? हाँ, पूरी होगी। और घालूं बेटा? बस खाओ। चलो, अच्छी बात सै बेटा, मालिक सुख रखे। चाय बना दी बाबू? ना, चाय नहीं बेटी, चाय पी ली कई बै, इब चाय की कोई इच्छा नहीं। तो भाई रामफल। नाटै है तेरा काका। अरे काका नै छोड़ तू, जौन सी बात थी वा फाइनल करां भाई। कर ले भाई सतबीर, या छोरी रही। ठीक सै भाई, अपणा देख के कोई सुथरा सा दिन अर अपणा कर लेंगे बाणा बड़का का, हैं? के बात? तेरे रिश्ते की है बेटा, तेरा काका। अब बेटी, तन्नै कोई एतराज तो नहीं सै? एतराज के हो था? अच्छे संस्कार हैं सतबीर छोरी में। तो मन्नै बेरा ही सै भाई, फिर भी आजकल बड़का की मर्जी पूछणी पड़े सै। अर चल ठीक सै, हैं? फिर भाई मैं बेरा भिजवा दूंगा, फिर अपणा कर लेंगे, हैं? कोई ना, भिजवा दिए सतबीर। ठीक है बाबू, चला। आजा बेटा। ठीक है काका, चला। ठीक सै बेटा। आजा भाई। तू क्यों मायूस होगी? बैठ जा। तन्नै नू बेरा कि मैं बीमार रहूं, रिश्ता करण की के जरूरत सै? तुम तो मेरे ते टपाण की सोचो हर तै। बावली हो रही ना बेटा, देख, सारे काम टेम पर करणे पड़े। अरे माँ बाप का फर्ज होया करे। इब तेरी माँ होती तो मन्नै इतनी चिंता ना थी। इब तो मैं सूं तेरी माँ भी अर तेरा बाबू भी। रहण दे बाबू, तू तो ये झूठी चोपड़ी बात लगावै है। मन्नै बेरा है, मैं तेरे ऊपर बोझ होगी। ना, बावली बात ना करया रे बेटा। औलाद कदे अपणे माँ बाप पर बोझ होया करे? बाबू, देख, तन्नै बेरा है कि मेरै कितनी दिक्कत रहवै है। उड़ै बेरा कोनी किसे मिल जांगे, मन्नै के बेरा किस ढाल रखेंगे। बेटा, मैं ना जाऊँ और ना ब्याह करवाऊँ। मन्नै बेरा सै, बहुत पुराणी उठ बैठ सै तेरे काका गैल, अर अच्छा परिवार सै, अपणी उड़ै पार पड़ जाएगी। हाँ जी सर, हाँ हाँ, कल आ जाऊँगा जी। हाँ, कल वो काम रह गया था ना, वो कंप्लीट कर दूँगा मैं आके। ठीक है जी। के बात भागवान, इतनी दूर दूर क्यां तै रह तू? ना जी, इसी कोई बात कोनी। देख, जो भी बात है ना, मन्नै बता दे। देखो जी, ठीक है, मैं आपके घर में ब्याही आ रही हूँ, जो काम है वो काम मैं करने लाग रही हूँ। तेरे घर घर तै ही उम्मीद राखी, और जो पति पत्नी का सुख हो है ना, वो मैं नहीं दे सकती। मेरे तै कोई उम्मीद ना राखिए उसकी। भागवान, के बोलण ला रही तू? मन्नै खुल के बता, के बात है? बता तो दिया कि मेरे तै कोई उम्मीद ना राखियो। हाँ, घर का काम में मैं कोई कमी ना आण दूँ। घर का काम की टेंशन ना ले तू, घर का काम हो जावा। लेकिन जो तेरे मन में बात चाले है, वा तो बता मन्नै। कोई दिक्कत परेशानी, कोई दवाई पाणी लेणी हो तो तन्नै दवाई पाणी दवा ल्याऊँ। स्याणा, इस राज नै राज ए रहण द्यो तो घणे ठीक रहोगे। राज? कौन सा राज? अगर कोई राज था तो फिर तन्नै ब्याह नहीं करवाणा था। इस दुनियादारी तै और इस समाज तै डर के कि मेरे बाप पर कोई उंगली ना ठा दे, मेरे बाप की इज्जत के कारण मन्नै ब्याह करया ना, ब्याह करण का कोई मतलब नहीं था मेरा। या बात तो मैंने तेरी सुन ली, तन्नै या बात तेरे बाप की राखी, लेकिन जो यो समाज मेरे ऊपर उंगली ठाऊगा, मैं के मुंह दिखाऊंगा माँ बापू नै और गाम राम में? अगर ऐसी कोई बात थी, जब तू मन्नै पत्नी का सुख नहीं दे सके, तो मैं के करूँगा? स्याणा, मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी मजबूरी समझण की कोशिश करो। मजबूरी तो या समझूंगा मैं, यो इतना बड़ा कुणबा, या जमीन जायदाद, खेत, किसके काम आओगे? जब कोई जन्म लेगा, जब उस्से के तो काम आओगे। थारी बातां का मेरे धोरै कोई जवाब नहीं है। चाहे एक कस्सी गेरो, चाहे दो, बस मेरी इतनी बात राख लो। हाथ जोड़ के कहूँ, थारे पैर पकड़ूँ हूँ मैं। देख भागवान, मेरी बात ध्यान से सुन। कोई और दिक्कत, उड़ै बापू की कोई दिक्कत है, उड़ै वा मैं कोई पैसा की दिक्कत है, वा मिटा दूंगा, लेकिन तू मन्नै इस चीज की ना बोलै। मैं बहुत पहले अकेला रह लिया, इब मैं अकेला कोनी रहना चाहूँ। इसी कोई बात ना है, जब पीसा धेली की बात होंदी तो कोई दिक्कत ए ना होंदी, पर या दिक्कत तो इसी है, ना तो मैं बोल सकूं, ना बता सकूं। थारे आगै हाथ जोड़ के एक बात कहूँ, इस राज नै राज ए रहण दो। चल, कोई ना, तेरी मर्जी है जिस तरह। आए, न्यू क्यूकर बैठगी जमीन में? पोचा ना मारया इब ताईं? मारूं बेबे, एक बार थकावट सी हो रही है, भड़कवासी भी हो रही है। के कर लिया इसा तन्नै जो तेरै थकान होगी? बैठ के पोचा मारना था, उसमें भी तेरा जी लिकड़ै है। बेबे, कोई बात ना, ये मार दूंगी। तू उरै नै देख, तू आई सै ना उस दिन की खों खों, कदे तेरै बुखार चढ़ जा सै, कदे तेरै सिर में भड़क हो जा सै, कदे तेरे हाड टूटण लाग जा सै। ये बहाने छोड़ दे, इस घर की बहू सै तू, बराबरणी सै, काम तो करना पड़ेगा। बहाने ना भरदी बेबे, बहाने भर के मन्नै के मिलेगा? मेरी आंसू ना रहंदी, वो ही तो बताऊं हूँ। देही टूटी जा सारी बार, अर हिम्मत ना रहंदी काम करण की। अच्छा। फिर भी लागी रहूं ना, जिसा मेरे पे बना है उसा। हाँ, जिसा तेरे पे बना है, बेरा किसा बना है तेरे पे। आए माणस तो मैं भी सूं, मेरै कदे साल 6 महीना में ही बुखार ना चढ़ै, अर तेरै चौथे दिन चढ़ा रह है। या बात तो समझ में ना आई, हैं? जो बीमारी सै वा तेरे ही गैल पड़ रही है। हम के माणस सां, हम तो लोह के बण रहे हां, पत्थर के सां? एक तो ऐसा है इंसान की जाम्योड़ी। अरे बीमारी किसे के बस की ना होंदी बेबे, ना धक कै रोग लगाई कोई। एक तो तू है ना सवेरे सवेरे घर में रोया ना कर, कोई मरै कोनी है उरै। कसूण करण लाग जाएगी, हाय, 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 सारे दिन का तेरा यो ही सांग सै, मैं बीमार सूं, मेरा आज यो दुखै सै, आज मेरै भड़क हो रही सै, आज मन्नै चक्कर आवै सै। ए फिर क्यों ब्याह करवावै थी? अपणे बाप कै पड़ी रहवै तू। कोई बात नहीं बेबे, तेरी बात भी सही है, पर बेटी किसे की घर नै खटाई ना है, बाप नै ब्याहणी ही पड़ै है, चाहे बेरा सै नै तन्नै। इब सुण, तन्नै सासरा का भी बेरा लाग गया, इब इस घर की बहू है ना, तो तू काम भी करेगी, हिस्सा भी लेगी बराबर में। अक मेरा तो इतना हिस्सा सै, अर मैं तन्नै कहूँ तू कित के हिस्से लेवेगी, बीमार किते की, कोई बाळक चीळक तेरे नै, हैं? तू तो पत्थर सै पत्थर। इब खड़ी हो कै काम कर ले। आए, बेकार गंद मचा रख्या तन्नै तो। बाहर सिगट ले उरै, फूकेगी के? मेरा और जी खराब कर दिया। रोटी भी ना भावै मन्नै तो। बाबू घर नै। बाबू घर में के खाड़ा बांध दिया था ना यो? तू नू कहता मेरा जानकार सै, प्यारा मित्र सै, इसी छोरी ल्या दूंगा, घर का स्वर्ग बना देगी। इसनै तो टूक मुश्किल कर दी म्हारे भी। अरे भाई, हमनै के न्यू बेरा था, करम ठोक म्हारे पल्लै पड़ेगी। जब तो इसका बाबू भी बड़ी चिकनी चुपड़ी बात करै था, हैं, म्हारी छोरी नू सै, सुशील सै, संस्कारी सै। अरे इब देख ले, एक डंग नी चलती, उड़ै बैठ जा सै, काम करण के बहाने मक्कर भर ले सै। बाबू, सारे तो इससे दवाई दवा ली, इसकी बीमारी का बेरा नै, रोज आज सिर दुखे सै, आज पेट दुखे सै, आज उल्टी लागी। भाई, म्हारा तो जीणा हराम हो गया। अरे, कोई बीमारी कोनी इसकै, या सै लठा की यार। रोज सवेरे सांझ नै देखो घर में कलेश। बाबू, दूध खत्म हो गया, दूध लियाइयो और। ए, कित गया दूध? तड़कै तो 2.5 किलो लिया था, इब कित गया? बाबू जी, 5 किलो लिया, इस घर में बरकत ना होवै, वा रही रेख। आज तो मेरे है ना चक्कर से आवै हैं, दूध गेल रोटी खा ल्यूं हूँ, मिर्च तो मेरा सेधै है। ये बताओ, दूध खत्म ना होगा तो के खत्म होगा? खा लिए भाई खून। अरे 2.5-2.5 किलो दूध गेल्या रोटी खाई जाया करे के? के बना गया इस घर का? अपने बस का कोन्या भाई you know. बाबू, बस का मेरा भी कोन्या। कितना काम करूं मैं, घेर का मैं करूं, डांगरां का मैं करूं, खेत में मैं चली जाऊं, अर वा घर नै सूती रहवै है, घर का काम भी ना होता उसतै। के करां, म्हारै तो जैनक रासा हो गया यो। न्यू नै सन्नी नै कहवां, वो उल्टा बोलै है, वो खाणा ना आवै, कड़ै मरां, समझ नहीं आ रही बात बाबू। भाई न्यू सै, एक बार मैं समझा के देख ल्यूं सूं, जै मानै सै तो। अर ना तो इसके बाबू नै बुला के नै, अर इसनै करो घर की राही, आड़ै के काम सै इसका। बाबू, वा ना जावै, मन्नै भी कही थी या ए बात, अक बेबे ब्याह क्यों करवावै थी? न्यू बोली, मेरा भी घर सै, मेरा भी हक सै, ये बात करै वा तो। हाँ, उसके कहे तै काम चाल गया, ये बना दूंगा उसनै इस घर की हकीकी, इसे दस्तक कराऊंगा, तू सोच ना करे बेटी, बुला उसनै, कड़ै सै वा। पड़ी होगी कोई सी कूण में हाय हाय करती, मार ले रुक्का बाबू। ए कड़मुई, ए डाकणे। बेरा ना कित तो मर रहा। अरे मर गई। हाँ बाबू। या आगी बाबू, ले। हाँ बाबू, बाबू नै बीच में तै चीर ले, दो फाड़ बना दे बाबू की, जब सबर आओगा थारै। इब के हो गया? इब के कर दिया मन्नै? मैं तो कपड़े धोण लाग रही थी। शर्म आवै सै तन्नै थोड़ी घणी, हैं? ए घर का जमा तन्नै ऊट मटीला ठा दिया, कुरड़ी बना दी तन्नै घर की। तेरे तै तो भाभी कहंदे नै भी शर्म आवै सै हमनै। के कर दिया इसा? 2.5 किलो दूध ले आए थे सवेरे, और सारा फूक दिया। ए देख, टोपा भी ना बच रहा इसमें। अरे मेरे कानी फेंकै सै। 2.5-2.5 किलो दूध आवैगा, न्यू चालैगा ए घर यो? ना देओ रे, मन्नै ना पिया, मन्नै तो थोड़ी चा चा बनाई थी, ले। हाँ। ले, ये दवाइयां पे भी रपिये न्यू ही फुकवावै है। चा ठोके बिना इसतै ना डट्या जा। अर पाछै न्यू कहेगी, मेरै तो गर्मी बणगी, मेरै तो उल्टी पड़ै है। हमनै क्यूकर तो जी लेण दे तू। दवाई, क्यां की दवाई ले है? और ये खामखा कामचोर किते की। मैं दवाई कित तै ना पावै, ओ बेड ठा के देख लियो, उड़ै सारी खिंडी पावैंगी। ना बाबू, जितनी दवाई ल्याऊं हूँ, सारी ल्यूं हूँ। अरे या बुढ़िया झूठ बोल रहा, जै बे समरा, जै बे 10 गोली लिकड़ै उस तले तै। हाय, क्यों झूठ बोल रहा है? ले। बारी तो मैं काढूं उड़ै। मैं झूठ बोलूं हूँ? किमे तो शर्मा ले बाबू आगै, के बोलण लाग रही सै तू। मन्नै तो चाहे किमे कह ले, ये बूढ़ा आदमी की तेरे तै शर्म ना राखी जाती के? झूठी। अर ऊं तो तन्नै शिक्षा देवै तू बड़ी बड़ी सबनै। अक मैं बड्डी सूं, मैं जो कहूँ वो के गलत कहूँ सूं, इब यो गलत कोनी के? ले काल दिखा दूंगी मैं, फेर के कहेगी, अक मन्नै गेर दी। ना बाबू, या झूठ बोलण लाग रही है। दवाई सारी ल्यूं हूँ मैं, अर मेरै दिक्कत है ना, तो मन्नै क्यां नै तो दवाई लेणी पड़ै, अर क्यां नै मैं सुणनी पड़ै। रे ओ टीबी के मरीज, और नाश कर दिया ढूंढ का रे जमा बाबू, इसनै बलगम गेर गेर के आड़ै म्हारै भी रोग लवावैगा के तू इस पै? अरे इसका कोई दिक्कत कोन्या, या खप्पर भरवाण आली सै, खप्पर भरवा के जागी इस घर में। जब तक एक आधे माणस की अर्थी ना उठ लेगी, इसकै शांति ना पड़ै। बाबू, या नहीं जागी तो मन्नै जाणा पड़ेगा। मेरे तै और बर्दाश्त ना हो, कितना क झेलूं मैं इसनै। हाँ, तू जा, तू लिकड़ पहला, औरां नै ना ठौड़ ठिकाणा छोड़ियो। इसका बाबू नै बुला ले, वो हांडै गांव में पंचायती बणदार, उसनै कर दे ना आगै नै। इब करूँ बाबू तेरा फोन, हैं? अर इसनै बुला के ना, अर भाई आज इसका रोग ए कटवा दे, अर ता दे इसनै। ना बाबू, मेरे बाबू धोरै फोन ना करियो, पहले ही घणा दुखी है। ओहो। दुखी है वो। उसनै तो दुख म्हारै भेज तो दिया यो, वो क्यां का दुखी रह गया? अरे क्यों खामखा पंचायत जोड़ रहे? बात सुण रे भाभी, काम कर ले अगर ढंग से रे, अर घर में ना तू बड़ा माणस मरवाण के काम करे। वो सन्नी सै, बाहर ड्यूटी करे, उसनै बेरा पता है, हफ्ता 10 दिन में हुआ वो, हैं? उसनै बुलाए ले, न्यू कह उरै रह ले, म्हारे तै ना हो इसकी सेवा पाणी, जियो झूरी। चाल तू। ये हो रहा है, खड़ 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 जा रहा है सारे का। ओहो हो। यो म्हारा बन गया यो। चाल तू। बाबू, दूध तो लिया। मन्नै दे दे, मैं ल्याऊंगा। दूध लिए, किसका ल्याऊं? क्या हो गया तेरे बे? स्याणा, मेरै बहुत घणी तकलीफ हो रही है, तकलीफ बढ़ती जावै, मन्नै दिखा लो। इब तेरे तकलीफ होगी, आधा किलो दूध पीगी तू, चौपड़ चौपड़ रोटी खावै, जद तेरे तकलीफ कोनी हो? सारा काम पड़्या नीचे। मन्नै दूध ना पिया, थोड़ी सी चा बना के पी थी और रोटी भी आधी खाई थी और कुछ ना। देख ब्याने, ओहो, पेट में दर्द सबकै होवै है, तेरे न्यारा कोनी हो। बहाने ना लेण लाग री स्याणा, हाथ जोड़ूं मैं, मन्नै दुखी ना करो, ठीक कहूँ तमनै, मान जाओ मेरी बात, मान जाओ। ज्यादा ड्रामे तो करे ना, जब भी घर में कोई काम होवे, फंड करण लाग जाइए। स्याणा, फंड ना करदी मैं, जिसा मेरे पे काम बणे है, उसा करण लाग रही हूँ। मैं तो अपनी दिक्कत बता रही हूँ। अरे दिक्कत हमने भी बता दे, के दिक्कत है तेरे? तन्नै आई है जद से कही है, कोई राज है, राज है, के राज है म्हारे हाथी बता। कै बार पूछूं तेरे से? अब इसने रोणा धोणा तो कर दे बंद और काम कर ले कुछ। के बात सै रे छोरे, नीचे हुक्का ताजा करण की कही थी, राड़ा के टंग ग्या? बाबू, इसके तमाशे देखे हैं मैंने। तमाशे तो म्हारा घर बना दिया भाई इसने, खेल का मैदान। या किसे दिन की कोन्या। अरे, मैं कित डूब गया इसके बाप की जबान पे, जो मन्नै इसके बाप की कही पे भरोसा कर लिया अर इस करम ठोक नै घर में लिया यार, करम ठोक नै। ओ भाई, नू बात ना बणे, बांगड़ ठा ले बांगड़, जिद मानेगी या। भाई, तू बात ठीक है, लेकिन ये लातां की भूत बातां तो कोनी माने। अरे, या बात तो तेरी समझ में आणी चाहिए, हमने के समझावे है? जब तू सही हो तो के या घर में नू फैल करे? हमने हाथ ठाण पर मजबूर मत करे तू बेवदी। तू मानना कोनी नू। देश का पर्दा कोनी। यो काम कुछ दिन पहले हो जाते तो। चाल। या महाभारत ना होए। बाबू, मैं बताऊंगा तेरे आंसू ना गिरे, जाके काम कर ले किमे, सारे काम पड़े घर के। चलो रे। देख, क्यूकर पड़ी है फर्श पे, शर्म भी ना आती, गाल का घर सै। ए खड़ी हो ले, ए उठ ले ना। देख, सुणती हो तो कितनी बेशरम हो रही सै, काम तो बचती करे है या। ए उठ ले, देख बोलती हो तो। ए खड़ी होवेगी के? घर का सारा काम पड़्या। के हो गया बोड़िया इसके? मन्ने के बेरा, क्यूकर फंड कर रही है या, थमे बूझ ल्यो के इसके गोली लाग रही सै। ए उठ ले नै। के हो गया इब इसके? बुखार चढ़ रहा, तू भी न्यारी चेकिंग करेगा। इन्हें कह ना खड़ी हो, चाह बनावेगी, सब चाह की बाट देखण लाग रही। चेकिंग कोनी इसकी तो मौत हो ली। हैं? के खाया था इसने? मन्ने के बेरा के खाया था, या मर गई? बाबू, अरे के रोला हो रहा है? के हो गया रे? या क्यों धरती में पसरी पड़ी है ना, शर्म ना आंदी के? सुनो के, देखियो इसका हाथ लगा के, ये भाई साहब नू कहे या तो मर गई, इसमें तो सांस है कोन्या। हाँ बाबू। हैं? हाय बोड़िया, ये तन्ने तो नी किमे कर दिया? यो के जुल्म कर दिया तन्ने? मन्ने किमे ना करया। किसने करया सै पागल? अरे ठीक थी जिसी थी, कम तै कम घर में दिख्या तो करती, तन्ने जुल्म कर दिए। मन्ने तो बस थोड़ी सुणाई थी कि नीचे क्यों सूती सै, मन्ने किमे ना करया इसके, मैं क्यों करूंगी? आप पे कुकर मर गया बाबू, छाले पाट गए तो। ना, ना, किमे कोन खा रखा है ना। खाया है वो। किमे ना खाया इसने, खाया होता ना तो मुंह में ते झाग झुग आते, देह लीली पड़ी रही होती, या तो दाऊ ठीक सै। अरे गला में चुन्नी रही, तन्ने मारी है चुन्नी को, तू सच्ची बता दे। बता दे बोड़िया सच्ची। कुणबा घाणी आड़े पुलिस रिमांड लेगी सारा का। बाबू, मैं तेरे पां पकड़ू हूँ, तू तो मान जा, मैं झूठ ना बोलती, मन्ने कुछ ना करया। तो किसने करे है इबे? ये मन्ने के बेरा इसके के हो गया, किमे लड़ गया होगा इसके, वो भी बारिश होवे रोज। घणी स्याणी ना बण, जो बात है साची बता दे, पुलिस तै बचा लेंगे ना, रिमांड सारा कुणबा का होगा। सारे जेल में पां पीटेंगे। इब और साची के बताऊं मैं? और थम भी कह्या करते काम की, तो बस मन्ने ताक चाह की कही थी, चाह बना दे। घणी मीठी ना बोल, मारूंगा कोनी। बाबू, के करां? इसका बाबू ने कुकर बतावां, और आज तू भी आन की कह था वो। हैं? के फोन आया था, नु बताऊंगा आज मैं। थमने तो देख्या था ना। मारे गए बेटा। बाबू, इसका रिमांड ले ले, इसने जरूर किमे करया सै। बताते सुन, सुन, सुन। चौधरी साहब। मंजू। वो मौसा, किमे हॉस्पिटल में एक पड़ गई है, चक्कर आ गया इसने किमे। फिर ना एकदम की हो गया? इसने चक्कर ना आया बेटा। मैं बताऊं, चाहे इसके कुछ भी होया, मन्ने कुछ नहीं करया। मन्ने तो इसने किमे कही भी कोनी। चुप रह ले। घाल दी, घाल दी आड़े घर को मैं। बेटा, इसमें थारी गलती कोन्या। हाँ, देख लो, कहण ला रे, अपनी की गलती है। इसका आया था आज फोन। ले ले बाबू, आज तकलीफ घणी बढ़ रही सै। तकलीफ? अरे एक बार आ जा। कह्या करती ना, बीमारी है, थकान पर है। चौधरी साहब, मन्ने के बेरा, मैं अपनी बेटी के आज आखिरी दर्शन करूंगा। पर इसका तकलीफ थी कौन सी है तो बताओ, हमने तो आज तक इस बात का ही ना बेरा पाट्या। चौधरी, सब तै बड़ी गलती ते की या सै, मन्ने इसका ब्याह ही नहीं करणा था। हाँ? या म्हारे उड़े भी बीमार रहा करती। और इसके थी चौधरी साहब कैंसर। हाँ? कैंसर था? कैंसर था? हाँ, म्हारे घर के तो कह्या करें, कैंसर का तो कोई इलाज भी ना हुंदा। हाँ बाबू। फिर चौधरी साहब, तन्ने या बात म्हारे तै लकोई क्यों? दिखाण में चौधरी मैंने गलत कित्ते भी कमी नहीं छोड़ी, पर इसके इतने दिन के सांस थे बेचारी के। सही कहा बापू, या कह्या करती, इस राज ने राज रहण दो, लेकिन मन्ने कोनी बेरा था इसके कैंसर है। फिर एक बात बताओ, थमने बेरा था मौसा, ये इसके जीजी के कैंसर है, थमने इलाज भी करवा लिया था, उरे भी नहीं बताई, अर ना थमने इसका ब्याह करना ही नहीं था। बताओ, के तो इसने देख्या, अर इनका तो घर ए उजड़ गया, के फायदा होया यो ब्याह करण का? हाँ बेटा, या बात तो ठीक कह सै, पर मैं एक वचनहारी हो जाए अगर ब्याह नहीं करूँगा तो। इसकी माँ मरती मरती मन्ने एक वचन दे गई थी, अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं होना चाहिए, सुथरी ढाला पाल पोस के बढ़िया घर में ब्याह करिए। मन्ने तो एक वो वचन निभाया था बेटा। चौधरी, यही मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर दे। चौधरी साहब, या गलती थारे तै के, गलती तो म्हारे तै सब तै बड़ी हो रही है। हमने इसकी कदर नहीं समझी, हमने या सदा पां की जुत्ती मान कर रखी और सारी हाण इसकी बेइज्जती करे गए। हाँ मौसा, मेरा बाबू ठीक कह सै। म्हारे घर की इज्जत थी या, इस घर में ब्याही आ रही थी, हमने कदर नहीं जानी इसकी। मौसा, पेड़ की छाया माणस की माया उसके गेले चली जाया करे। आज इसने इस आंगन के बीच में पां पसारे, आज हमने इसकी अहमियत का बेरा पाट्या। हमने माफ कर दे मौसा, तेरे गुनहगार सां, हम पापी हाँ। ठीक है श्याम। बेटा। जब बेरा होए तो दाऊ सुथरी ढाल सेवा कराए, चाहे कितने दिन की थी, राजी राजी रहे, म्हारे मन में यो मलाल ना रहे कि हम इतने भूंडे बोले। अरे भाई, जुल्म करना तन्ने भी कसर ना छोड़ी। अरे आखिर में तो तेरी पत्नी थी। अरे पत्नी तो सात जन्म का रिश्ता निभाया करे। सही कहा भाई तू, या मन्ने कहे करती बार बार में, लेकिन मन्ने इसकी एक भी ना सुनी। मैंने इसकी वा करामाटी करी जो नहीं करनी चाहिए भाई। समोसा, एक तो पुलिस नै बुला, चाहे तू पंचायत कर, हम दोषी हां, ना, ना। सजा के हकदार सां। किमे कर ले। ना, ना बेटा, ना। इन बातां का कोई फायदा नहीं बेटा। इसके बेचारे के इतने दिन के सांस थे, पूरे हो लिए। मन्नै गलती या करी बेटा, थारै आगै बताई कोन्या, अर दिखाण में मन्नै कच्ची नहीं छोड़ी। बढ़िया तै बढ़िया डॉक्टरां कै ले गया। ठीक सै बेटा। हाँ चौधरी साहब। इब तै इसके अंतिम यात्रा की तैयारी कर लो। ठीक सै चौधरी साहब, जो बणनी थी बण गई, पर जै यो इसका गुप्त राज म्हारी पहले समझ में आ जांदा, तो आज या ओड़ कहाणी ना बणे। हाँ। राम राम दोस्तों, उठ ले मंजू। तो उठो जी, उठो। आपने अत्री प्रोडक्शन पे या हमारी स्टोरी देखी, बड़ी मार्मिक स्टोरी होई है, बड़ी अच्छी स्टोरी होई है। शायद टाइटल भी आपने देख लिया होगा, भाभी का गुप्त राज। तो गुप्त राज क्या था, लास्ट में बेरा ए पट गया। तो सीख भी है और एंटरटेनमेंट भी इसमें। देखो, हम बिल्कुल एक सोशल भी कर रहे हैं इसमें, साथ साथ एंटरटेनमेंट भी, पब्लिक नै एंटरटेनमेंट भी होने लग रहा है कि लास्ट तक स्टोरी में क्या हुआ है। सारे करैक्टर नै बहुत ज़्यादा मेहनत करी है, बहुत अच्छा काम करया है। मंजू जुल्ली सै, बहुत अच्छी कलाकार, हमारी टीम की मेन सदस्य, मेन आर्टिस्ट हमारी, बहुत अच्छा काम करया है, बहुत अच्छा एक इमोशन का एक्ट दिखा दिया इनने। सन्नी भाई बहुत अच्छा काम करया भाई ने भी स्टोरी में, हर वीडियो में अच्छा काम करया भाई, ये तो बस अप्रिशिएट हो जाते हैं लास्ट में। तो सन्नी भाई के नाम से भी कमेंट करना। डिम्पल शर्मा जी बहुत ही नेगेटिव करैक्टर, बहुत धुआंधार करया भाई। तो कमेंट भी आई जा है बहुत, या तो नेगेटिव भाई, नेगेटिव ना है, अच्छा है, बहुत अच्छा नेचर की लड़की है। तो नेगेटिव कमेंट मत करया करो, क्योंकि नेगेटिव करैक्टर होता है, ना कि इंसान होता है। रवि भाई हमारे बहुत अच्छे कलाकार, बहुत अच्छे राइटर एंड भाई प्रोड्यूसर तो हमारा सही, तो भाई ने भी बहुत अच्छा एक्ट करया है। उम्र तै बढ़ के जो एक्ट होता है, बहुत ही रेयर बंदे हो हम भाई जो कर सकें। तो भाई में क्वालिटी, भाई के नाम पे कमेंट करना। मंजीत फोगट भाई, बहुत अच्छे इंसान, बहुत अच्छे व्यक्तित्व के धनी, मिलनसार आदमी भाई। तो भी मेन हिस्सा है टीम का। अगर शायद मंजीत भाई ना हो तो शायद शूट भी पॉसिबल नहीं हो पावे। तो मंजीत भाई के नाम के कमेंट करना, थोड़ा लेट आओ, दुखी तो सब नै कर दे, फिर इतना काम करके पूरे कर दे हमारे। हाँ। तो सारी टीम के नाम से कमेंट करना। हमारे बड़े भाई संजीव पॉल, बहुत अच्छे इंसान, बहुत अच्छे डीओपी, बहुत अच्छे भाई, सारे काम में हम अच्छा आयो, तो किसी की के तारीफ करा। तो जो भी आपने पूरा एक्ट देखा है, एडिट हो गया, कैमरा हो गया, जितने एंगल फ्रेम दिखे हैं, लाइटिंग वाइटिंग सब भाई सेट करे हैं। कोई भी वेडिंग का इवेंट हो, कोई भी किसी तरह का बच्चे का इवेंट हो, तो एक बार हमारे से कांटेक्ट करना। हमारे पास ये फैसिलिटी भी है भाई, हमने स्टूडियो हमारा शुरू कर दिया है, तो आपने बड़ा तै बड़ा, अच्छा तै अच्छा कैमरा, अच्छे तै अच्छी क्वालिटी मिलेगी, तो कांटेक्ट करना। फिर मिलते हैं स्टोरी के साथ। जय हरियाणा, जय हरियाणा।